आंखों को बंद करेंगे, हम लोग प्रार्थना करेंगे। हम लोग सब खड़े हो जाएंगे, अपने अपने जगहों में हम लोग खड़े हो जाएंगे। आज प्रभु भोज भी हमारे मध्य में है। हम लोग अपने हृदय को हम लोग तैयार करेंगे। प्रभु यीशु मसीह ने जो हमारे लिए किया है, उसने खुद कहा है कि मेरे स्मरण में इसको किया करो। अगर आप किसी मृत्यु हुआ घर में जाते हैं या किसी मरे हुए के स्मरण में जाते हैं, वहाँ जाके हम लोग अगरबत्ती जलाते हैं, ये उस प्रकार से नहीं है। प्रभु यीशु मसीह ने हमारे लिए जो क्रूस पर जो पूरा किया है, आज उसको हम लोग जब याद करने आए हैं तो उसका फ़ायदा भी हमको होना चाहिए। प्रभु यीशु मसीह का इच्छा था कि उसने जब बोला कि इट इज़ फिनिश्ड, वो हमारे हिसाब से बोला था कि हमारे लिए जो कुछ क्रूस पर उसको चाहिए था उसने उसको पूरा किया। अगर एक व्यक्ति ने आपके लिए अपने जीवन को सैक्रिफाइस किया है, उसको तभी वो खुशी होगा जब उसका फ़ायदा आप अपने जीवन में इस्तेमाल करोगे, आप उसको रियलाइज़ करोगे। आज इस प्रभुभोज के सामने जब आप लोग खड़े हो और जब हम लोग वर्शिप करने जा रहे हैं, परमेश्वर के दास इसमें से जब सेवकाई करेंगे, हमारे हृदय को हम लोग प्रभु यीशु मसीह की तरफ हम लोग लगाएंगे। प्रभु यीशु मसीह, तूने मेरे लिए उस क्रूस पर तूने बलिदानी किया है। तेरे खोड़े खाने से मैं चंगा होता हूँ। तूने मेरे श्रापों को अपने ऊपर ले लिया। उन बातों को जब हम लोग जब अपने मन में लेकर आएंगे तो प्रभु यीशु मसीह को खुशी होगा कि जिस रीज़न के लिए मैंने अपने जान को चढ़ाया था, मेरे बच्चे उस बात को समझ पाए हैं और उस बात को उन लोग अपने लाइफ में उसको अंगीकार कर रहे हैं और उसका इस्तेमाल उन लोग कर रहे हैं। और पवित्र आत्मा का एक ही काम है कि प्रभु यीशु मसीह ने जो जो कहा है उस बात को हम लोग को वो याद दिलाता है और उसमें अगुवाई करता है। कई बार हमारा एफर्ट कम बढ़ जाता है, मगर आज प्रभु यीशु मसीह हमको क्या चाहता है, उसके क्रूस में उसने जो पूरा किया है वो सब हमको मिलना है, वो सब हमको प्राप्त करना है। हम किसी मरे के, जैसे वो स्वर्गदूत पूछता है तुम मरे हुए में जीवित को क्यों ढूंढ रहे हो, उसी प्रकार आज जब हम लोग इससे सामने आए हैं, हम लोग उस जीवित प्रभु यीशु मसीह के सामने आए हैं, उसकी स्तुति आराधना आज हम लोग करने आए हैं, उसके साथ एक फेलोशिप हम लोग करने आए हैं। हमारे एक रिलेशनशिप तो है प्रभु यीशु मसीह के साथ, मगर एक फेलोशिप के लिए आज हम लोग आए हैं, उसके साथ हमें फेलोशिप करना है। हमारे इस हॉल में कई सारा स्विच बोर्ड है, सॉकेट्स है। अगर आप उसमें जाके ऐसे ही अगर हाथ डालेंगे, अनुचित रीति से अगर उसमें आप हाथ डालेंगे तो आपको शॉक लगेगा। मगर हमारा ये पूरा पीए सिस्टम है, माइक है, हमारा कीबोर्ड है, सब कुछ उस इलेक्ट्रिसिटी से चल रहा है। उसी प्रकार प्रभु यीशु मसीह ने हमारे लिए जो किया है, इसमें उचित रीति से लेने का एक ही तरीका है। प्रभु यीशु मसीह ने आपके लिए जो पूरा किया है उस बात को आपको अंगीकार करना है, उसकी तरफ हमें देखना है, हमें क्रूस की तरफ हमें देखना है। आज हम लोग जब आराधना करेंगे, वर्शिप टीम जब हमें आराधना में अगुवाई करेगी, हमें बस प्रभु यीशु मसीह के उस क्रूस की तरफ देखना है। उसने हमारे लिए जो पूरा किया है उस बात को हमको उस बात को अपने मन में हमको लेकर आना है, उसके साथ एक फेलोशिप हमको करना है। तब पिता को भी अच्छा लगेगा जिसने अपने इकलौते पुत्र को हमारे लिए दे दिया, ताकि हम लोग नाश ना हो। उसने हमारे लिए अपने जान को दिया है। हमारे लिए उसने कहा कि इट इज़ फिनिश्ड। मैंने अपने बच्चों के लिए जो जो चीज़ चाहिए था मैंने उसको पूरा किया है। मैंने अपने लहू को बहाया ताकि अब तुमको लहू बहाने का ज़रूरत नहीं है। मैंने कोड़े खाए, अब तुमको कोड़े खाने का ज़रूरत नहीं है। मैंने उस श्राप को अपने ऊपर लिया, अब तुमको श्राप लेने का ज़रूरत नहीं है। मैंने उस बीमारी को अपने ऊपर लिया, अब तुमको बीमार होने का ज़रूरत नहीं है। मैंने उस पाप को अपने ऊपर लिया ताकि तुमको पापी अब उस दोष में रहने का ज़रूरत नहीं। हमारे ऊपर दोष की कोई अब आज्ञा नहीं है। ये सब प्रभु यीशु मसीह के कारण है। उसने हमारे लिए इतना सरल कर दिया है। हमें बस इस ब्रेड को, इस जूस को लेकर हमें उसको बस याद करना है, उसने क्रूस पर क्या किया उसको याद करना है, उतना ही हमारा काम है। और जब ये हम लोग करेंगे तो उसके क्रूस ने, उसने जो कुछ पूरा किया है वो हमारे जीवन में वो लागू होगा, वो अप्लाई होगा। लहू से धोकर हम लोग शुद्ध और पवित्र किए गए लोग हैं, उस बात को हमको याद करना है। आज हम लोग जब आराधना करेंगे, क्रूस की तरफ देखकर हम लोग को आराधना करना है, तब उसको प्रसन्नता मिलेगी, उसको बहुत अच्छा लगेगा। उसके बच्चे लोगों को मालूम चल गया कि उसने क्रूस पर उसके लिए क्या किया है करके। हमारा एक ही मकसद है, उसने हमको धर्मी ठहराया है, उसने हमको धर्मी ठहराया है। पिता के पास इस प्रकार से आके आराधना हम लोग नहीं कर सकते थे, उसने हमको धर्मी ठहराया, इसलिए हम लोग आज आराधना करेंगे, हम लोग स्तुति करेंगे, हम लोग खुशी से आनंद से आज आराधना करेंगे, हम लोग वचन से सुनेंगे, हम लोग प्रभु भोज में शामिल होंगे, हम लोग गवाही को सुनेंगे। ये सब का एकमात्र कारण हमारा प्रभु यीशु मसीह है। उसकी तरफ हम लोग देखेंगे, हम लोग प्रार्थना करेंगे। हमारे स्वर्गीय परमेश्वर प्रभु जी, आपका धन्यवाद देते हैं, इस हिंदी कलीसिया के लिए आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। आपने इस प्रकार से हमें यहाँ पे इकट्ठा किया है प्रभु जी, ताकि हम आपको याद कर सके प्रभु जी। क्रूस पर आपने हमारे लिए जो किया है प्रभु जी, आज हम लोग उसको याद करने जा रहे हैं। हमारा आराधना जब हम लोग करेंगे तो हमारी आंखें आपकी तरफ रहेगी प्रभु जी। हम लोग जब वचन से सुनेंगे, हमारी आंखें आपकी तरफ रहेगी प्रभु जी।
और हम लोग आपके साथ उस फेलोशिप को करेंगे प्रभु जी। और वो जो पुनरुत्थान का प्रभु जी पवित्र आत्मा का जो सामर्थ्य है वो हमारे भी जीवन में काम करेगा, इसलिए हम आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। हम सबको आपके हाथों में सौंपते हैं आज ये पूरे फ्रीडम के साथ प्रभु जी आराधना स्तुति करने के लिए आप हमारी सहायता कीजिए। आपने पास्टर को और आंटी को हमारे बीच में लेकर आए, इसलिए हम आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। आज जो भी उनके साथ द्वारा जो भी सेवकाई आज हमें हासिल होना है प्रभु जी, वो पूरा का पूरा हासिल होकर प्रभु जी हमें यहाँ से आशीषित होकर आज जाने के लिए आप हमारी सहायता कीजिए। हम सबको आपके हाथों में सौंपते हुए प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम से मांगते हैं। हम लोग सब मिलकर आराधना करेंगे। वर्शिप टीम आगे आकर हमें आराधना में अगुवाई करेगी। परमेश्वर की आराधना करें। हमें
उस प्रकार कहता है यीशु नाम से चंगाई। अगर आप यहाँ पर हैं चंगाई के लिए हैं, अगर आप यहाँ भलाई के लिए हैं, सिर्फ यीशु मसीह के हाथ में है। आइए हम उस गीत को एक और बार हम गाएंगे, यीशु नाम में है चंगाई। आमीन, हालेलुया। यीशु नाम जीवन से महिमा तुझे मिले, तू बढ़े मैं घटूं, मेरे जीवन से महिमा तुझे मिले। स्तुतियों के बीच में विराजमान प्रभु, तू बढ़े और मैं घटूं। आमीन, हालेलुया। स्तुतियों के बीच में विराजमान प्रभु, तू बढ़े और मैं घटूं। आइए हम उस परमेश्वर के सन्मुख में हम एक और गीत को गाकर परमेश्वर की आराधना करें। आमीन, हालेलुया। पवित्र कलाम इस प्रकार कहता है कि सुबह के समय, शाम के समय आराधना अब्बा को। आमीन, हालेलुया। आइए हम तालियों के साथ परमेश्वर की आराधना करें। के समय आराधना
सिर्फ परमेश्वर, आमेन, हालेलुया। परमेश्वर की आराधना करने के लिए शायद टाइम नहीं है, सुबह हो, शाम हो, मिडनाइट हो, आमेन, हालेलुया। उस परमेश्वर के सन्मुख में हम आए हुए हैं, उस पवित्र आत्मा को हम हमारा साथी माने हुए हैं, आमेन, हालेलुया। आइए हम परमेश्वर को इस प्रकार हम गीतों के साथ हम कहें कि परमेश्वर मैं खुद को देता हूँ, अपने पूरे मन से मैं अर्पण करता हूँ, क्योंकि जिस प्रकार एक कुम्हार के हाथों में मिट्टी है उसी प्रकार मैं अपने आप को देता हूँ, आमेन, हालेलुया, हालेलुया। इसे गीत को परमेश्वर के सन्मुख में हम पूरे दिल के साथ आमेन गाए हैं, आमेन, हालेलुया। आपके इस वचनों के द्वारा आप हमें तृप्त कर परमेश्वर, एक बर्तन के समान परमेश्वर आप हमें गूंदना परमेश्वर, आपकी इच्छा के प्रकार जब तक हम ना बने परमेश्वर, उस प्रकार आप आपकी चक्की में आप आपके उस खिदमत में परमेश्वर आप हमें और बढ़ाना परमेश्वर और बनाना परमेश्वर। इस छोटी सी विनती सुनने के लिए धन्यवाद। आज के इस सभा के आखिरी तक परमेश्वर आपकी सानिध्य हमारे साथ बने रहे। आपने इस छोटी विनती को सुना यीशु मसीह के नाम से, आमीन। आइए हम लोग सब अपने स्थानों में बैठ जाएंगे।
परमेश्वर ने हमें एक अच्छा आराधना का समय दिया, इसलिए मैं परमेश्वर का धन्यवाद देता हूँ। परमेश्वर की जब हम लोग आराधना करते हैं, अनजाने में हमारे ऊपर अगर कुछ बोझ है वो भी धुल के चले जाता है। अगर आप अगर स्ट्रीम में या नदी में अगर आप पैर रखेंगे तो आप उसमें लेटे रहेंगे, उस फ्लो में ही कई सारा हमारे अंदर में जो भार रहता है वो सब धुल के चले जाता है। इसलिए मैं परमेश्वर का धन्यवाद देता हूँ, एक अच्छा आराधना का समय परमेश्वर ने हमें दिया। आज हमारे लिए बहुत खुशी का बात है कि हमारे सीनियर पास्टर और आंटी हमारे बीच में हैं। काफ़ी लोगों के लिए पास्टर अंकल और आंटी आशीष का कारण है, हमारे लिए भी है। यहाँ पे मैं जब आया था उस दिन से परमेश्वर के दास और दासी ने हमारा बहुत सपोर्ट किया। कई सारे कलीसिया को हम सबको मालूम है, जो जिनको नहीं मालूम है उनके लिए, उनके जानकारी के लिए मैं बोलना चाहता हूँ। कई सारे कलीसिया को स्थापित करने के लिए पास्टर अंकल और आंटी का परमेश्वर ने सहायता किया। आज हमारे लिए बहुत खुशी का बात है, वो हमारे बीच में हैं। आज परमेश्वर के वचन से और लॉर्ड सपर से वो सेवकाई करेंगे। कई बार मैं और फेबा घर में हम लोग बात करते हैं, पास्टर अंकल कुछ चीज़ें बोलते हैं जो मैंने उनको बताया नहीं है, मगर काफ़ी प्रोफेटिक वर्ड वो बोलते हैं। वो कई बार पहले बोले कि पहले वो प्रोफेटिक वर्ड्स बोलते थे, अभी नहीं है, मगर जो सुनता है, दोज हू हियर द वर्ड दे अंडरस्टैंड दैट इट इज़ प्रोफेटिक। उसका एक एग्जाम्पल मैं दूंगा। उसके बाद परमेश्वर ने मन में ये डाला है, इसलिए मैं उसको शेयर करना चाहता हूँ। मेरा जब नौकरी मिला था तो आप लोगों को याद होगा मैनचेस्टर चर्च में मैंने गवाही नहीं दिया। पास्टर अंकल स्टेज में बुला के कुछ चीज़ें बोले थे उसमें से 100% वो सब चीज़ें करेक्ट है, मगर मैंने पास्टर अंकल को कुछ बोला नहीं था। मैं और फेफा हमेशा बोलते हैं कि फेफा पूछते तुमने बताया था क्या कुछ? मैंने कुछ नहीं बताया था। उन्होंने मजाक में कुछ चीज़ों को बोला, मगर उसमें से मेरे नौकरी से रिलेटेड कई सारा चीज़ वो करेक्ट था, है ना, वो बहुत सही था। मैसेज के बीच में भी वो बच्चों को समझ में आने के लिए वो मजाक में बोल देते हैं, मगर कई सारा चीज़ वो बाद में मेरे को समझ में आने लगा कि वो प्रोफेटिक है, वो है ना। आज परमेश्वर के दास को हम लोग ने यहाँ पे सम्मान के लिए बुलाया है, मगर वो परमेश्वर के दास होने के नाते परमेश्वर का जो वचन हमको देंगे, अगर आप प्रार्थना के साथ बैठोगे तो आपका नीड आपको मालूम है, आपके हृदय में हो, आपने शेयर नहीं किया होगा उनसे, फिर भी परमेश्वर काबिल है कि उनके द्वारा होकर बातचीत करने के लिए ना। अपने हृदय को अगर हम लोग तैयार करेंगे, है ना, आज हम लोग को कोई टेंशन के बाद नहीं, इसके बाद बढ़िया चाट वाट हमारे लिए रखा है, वो सब चिंता छोड़ के आज अपने हृदय को हम लोग तैयार करेंगे। परमेश्वर, अगर आप एक नबी को नबी के नाम से अगर उसका स्वागत करेंगे तो उसका रिवॉर्ड आपको मिलेगा, ठीक है ना। पास्टर अंकल के द्वारा जो भी वचन हमको मिलना है आज, वो मिलने के लिए आप अपने हृदय को थोड़ा तैयार करेंगे तो आज ज़रूर वो आपको क्या है, तृप्त करके यहाँ से वो लेकर जाएगा। आँखों को बंद करेंगे, हम लोग प्रार्थना करेंगे। हम लोग परमेश्वर से बोलेंगे, परमेश्वर मेरा नीड तुझे ही बस मालूम है, मैंने उसको बताया नहीं है, परंतु पास्टर साहब जब आप यहाँ खड़े होकर जब बातचीत करेंगे तो उनके द्वारा मेरे लिए जो ज़रूरत चीज़ है वो आज मुझे मिलना है। कई बार हम लोग सोचते हैं कि आगे का हम लोग आगे की मीटिंग में कुछ होगा, आगे की मीटिंग में कुछ होगा, परंतु परमेश्वर आज जो आपके लिए करना चाहता है, आज जो आपसे बातचीत करना चाहता है, वो आज आपको मिलना बहुत ज़रूरी है। उसके लिए अपने हृदय को तैयार कर लेंगे, बोलेंगे परमेश्वर तू आज मुझसे बातचीत कर। आराधना में परमेश्वर ने हमें हल्का किया है ताकि हम लोग उसके वचन को सुन सके। हमारे मन में जो बातें थी, बाहर की जो बातें थी, वो सब उसने दूर किया है। अब परमेश्वर का वचन सुनने का बारी है, हम लोग उसको ग्रहण करेंगे, है ना। एक अच्छे बीज के समान आप पवित्र आत्मा से प्रार्थना करते रहो, पवित्र आत्मा मेरा नीड से रिलेटेड एटलीस्ट एक बात परमेश्वर के दास से मुंह से आज निकलना चाहिए, तो वो ज़रूर होगा। वो आपने जो नहीं बोला है, जो बोला है, वो सब भी उनके मुंह से आज निकलेगा अगर आप प्रार्थना करेंगे, क्योंकि वो परमेश्वर के दास है, वो बातचीत करेंगे। मगर आप अगर अपने हृदय को अब तैयार करेंगे तो ज़रूर वो परमेश्वर आपसे बातचीत करेगा। हम लोग प्रार्थना करेंगे। हमारे स्वर्गीय परमेश्वर प्रभु जी, आपने पास्टर को यहाँ पे लेकर आए, इसलिए हम आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। हमारे हृदय को आपके हाथों में सौंपते हैं प्रभु जी। आपने जैसे मेरे से बातचीत किया प्रभु जी, मैंने जो उनसे जो शेयर नहीं किया था प्रभु जी, उन्होंने जो बातों को बोला प्रभु जी वो सही था। उसी प्रकार से हमारा आज जो ज़रूरत है प्रभु जी, हमारे एनकरेजमेंट के लिए, हमारे करेक्शन के लिए प्रभु जी, हमारे एडिफिकेशन के लिए प्रभु जी, हमारे अपलिफ्टमेंट के लिए प्रभु जी, जो कुछ चाहिए प्रभु जी, वो आपके दास से होकर आप जब बातचीत करेंगे उसको ग्रहण करने के लिए आप हमारी सहायता कीजिए प्रभु जी। हमारे मन में बाहर के किसी प्रकार की बात ना आने पाए प्रभु जी। हमारे साउंड सिस्टम, माइक को सबको आपके हाथों में सौंपते हैं प्रभु जी। एकाग्रता के साथ इस वचन को आज ग्रहण करने के लिए आप हमारी सहायता कीजिए। हम सबको आपके हाथों में सौंपते हुए प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम से मांगते हैं।
ദൈവത്തിൻ്റെ അതിപരിശുദ്ധ നാമം വാഴ്ത്തപ്പെടുമാറാകട്ടെ. परमेश्वर के नाम की स्तुति होने पाए. അനുഗ്രഹിക്കപ്പെട്ട ഈ നല്ല സമയത്തിനായിട്ട് ഞാൻ എൻ്റെ ദൈവത്തിന് സ്തോത്രം ചെയ്യുന്നു. ये अनुग्रहित समय के लिए मैं परमेश्वर के मैं बड़े दिल से मैं धन्यवाद देना चाहता हूँ. നമ്മൾ ദൈവത്തിൻ്റെ വചനം പഠിക്കുമ്പോൾ जब हम परमेश्वर का कलाम हम पढ़ते हैं तो സ്വർഗത്തിലെ ദൈവം നമ്മളെക്കുറിച്ച് ആഗ്രഹിക്കുന്ന ഏറ്റവും പരമപ്രധാനമായ ഒന്ന് രണ്ട് കാര്യങ്ങളെക്കുറിച്ച് ഇന്ന് രാത്രി നമുക്കൊന്ന് ചിന്തിക്കാം. आज हम वचन से ये सीखेंगे कि जो स्वर्ग हमारे लिए क्या सोचता है उसके बारे में एक दो चीज़ें हम लोग पढ़कर आज समाप्त करेंगे. ഒരിക്കൽ കൂടി പറയാം, ഒന്നും കൂടി പറയാം, ഒരു പ്രാവശ്യം കൂടെ പറയാം. നമ്മൾ തിരുവചനം വായിക്കുകയാണെങ്കിലും യേശുവിനെ നമ്മൾ കൂടുതൽ പഠിക്കുകയാണെങ്കിലും നമ്മൾ ദൈവരാജ്യത്തെക്കുറിച്ച് കൂടുതൽ പഠിക്കുകയാണെങ്കിലും അതിലെ പരമപ്രധാനമായ ഒന്ന് രണ്ട് കാര്യങ്ങളുണ്ട്. അതിൽ ഒരു ചെറിയ കാര്യം മാത്രമാണ് ഇന്ന് നമ്മൾ രാത്രിയിൽ ചിന്തിക്കുന്നത്. हम यीशु मसीह के बारे में सीखे, हम कलाम के बारे में सीखे या परमेश्वर के जो किंगडम है राज्य के बारे में हम सीखेंगे तो उसमें से जो मुख्य एक दो चीज़ में आज मैं आप लोगों के सामने मैं बताना चाहता हूँ. ഞാൻ അതിലേക്ക് കടക്കുന്നതിന് മുന്നേ ഞാൻ ഇങ്ങോട്ട് വന്ന വഴിയിൽ ചിന്തിക്കുകയായിരുന്നു, ഹിന്ദി പ്രയറിലാണല്ലോ പോണത്, ഹിന്ദി ഫെലോഷിപ്പിൽ. ഞാനൊന്ന് പറയാം, അത് കഴിഞ്ഞ് പറഞ്ഞാൽ മതി. അപ്പോൾ ഹിന്ദി ഫെലോഷിപ്പിലേക്ക് പോകുന്നു, ഹിന്ദിയിൽ പ്രസംഗിക്കണം. എനിക്ക് ഇംഗ്ലണ്ടിൽ വന്നപ്പോൾ ഹിന്ദി അറിയാമായിരുന്നു. ഞാൻ ഹിന്ദിയിൽ ഒരു പ്രെയർ ഗ്രൂപ്പ് നടത്തിയ ആളാണ്, ഹിന്ദി പ്രെയർ ഗ്രൂപ്പും കണ്ടക്ട് ചെയ്തിട്ടുണ്ട്. പക്ഷെങ്കിൽ ഇന്ന് പറയുന്നതെല്ലാം മനസ്സിലാവും, പറയാൻ പേടിയാണ്, പ്രസംഗിക്കാനോട്ട് അറിയത്തുമില്ല. അതാണ് ഇപ്പോഴത്തെ സിറ്റുവേഷൻ. मैं जब यहाँ पे सफ़र कर मैं यहाँ पे आ रहा था, तो मैं गाड़ी चलाते चलाते मैं सोच रहा था कि मैं हिंदी एक कलीसिया में जा रहा हूँ, तो मेरे को मन में बहुत इच्छा था कि हिंदी में ही बात करना है, आप लोगों से बात करना है. यहाँ पर यूके आने से पहले मैं हिंदी अच्छी तरह जानता था और यहाँ पर एक हिंदी कलीसिया एक ग्रुप को मैं चलाता था, लेकिन आज मैं यहाँ पर हिंदी उतना स्पष्ट नहीं बोल सकता. आप लोग जो बोलते हैं वो मैं समझ सकता हूँ, लेकिन मैं बोल नहीं सकता. ना आज वो ताकत भी नहीं है कि मैं हिंदी में आप लोगों से बात कर पाऊँ. ബോംബെയിൽ ഞാൻ 11 വർഷം ഉണ്ടായിരുന്നു, പാസ്റ്റർഷിപ്പിലായിട്ട് 20 വർഷമാകുന്നുള്ളൂ. मैं बॉम्बे नामक एक शहर में था और 20 साल से मैं सेवकाई में हूँ अभी. അപ്പോൾ ഏകദേശം ഇതിൻ്റെ ഹാഫ് ടൈമോളം ടൈം ഞാൻ ബോംബെയിലായിരുന്ന ഏറ്റവും ലോ ക്ലാസ് ആൾക്കാരോട് കൂടിയായിരുന്നു ഞാൻ എൻ്റെ ശുശ്രൂഷകൾ. അതായത് ആൽക്കഹോളിസം, ഡി അഡിക്ഷൻ, HIV എയ്ഡ്സ് ഇങ്ങനെയുള്ള കാര്യങ്ങളോടുള്ള ബന്ധത്തിലായതിനാൽ ഞാൻ അവരുടെ മറാഠി ലാംഗ്വേജ് പോലും എനിക്ക് മനസ്സിലാകുന്ന അത്രത്തോളം ഞാൻ ആ ഭാഷയിൽ ഞാൻ എന്താ പറയുന്നത് സന്തോഷിച്ചിരുന്നു. ഹിന്ദി ഭാഷ എനിക്ക് നന്നായിട്ട് അറിയാം. ഇതിൽ ഞാൻ ഇങ്ങനെ അഭിമാനം കൊണ്ടിരുന്നു. ഞാൻ 2002 ഞാൻ ബേൺലി എന്ന് പറയുന്ന സ്ഥലത്ത് ആദ്യമായിട്ട് ആ സ്ഥലത്ത് പോയപ്പോൾ ഞാൻ ഒരിക്കലും ഇവിടെ പറഞ്ഞിട്ടുള്ളതാണ്, ഹിന്ദിക്കാരെ ആദ്യമാണ് കാണുന്നത് അവിടെ. ഇംഗ്ലണ്ടിൽ വന്നിട്ട് വെള്ളക്കാരെ മാത്രമേ കണ്ടിട്ടുള്ളായിരുന്നു. അന്ന് ഞാൻ അവിടെ ഇരുന്ന് ദൈവത്തോട് പറഞ്ഞ്, കർത്താവേ, പറഞ്ഞതാണ്, പ്രാർത്ഥിച്ചതല്ല, എനിക്ക് ഹിന്ദി നന്നായിട്ടറിയാം, എനിക്കൊരു ഹിന്ദി കോൺഗ്രിഗേഷനും വേണമെന്ന് പറഞ്ഞു. അതെൻ്റെ കഴിവിൽ ആശ്രയിച്ചാണ് ഞാൻ പറഞ്ഞത്. എൻ്റെ കഴിവ് കർത്താവ് പൊട്ടിച്ചിട്ട് ഇവിടെ ബിനോയെയും അജിത് പാസ്റ്ററിനെയൊക്കെ കൊണ്ടുവന്നിട്ട് എന്നോട് പറയുകയാണ്, കഴിവിൽ നീ ആശ്രയിക്കരുത്, എൻ്റെ കൃപയിൽ നീ ആശ്രയിക്ക്, നിന്നിലൂടെ ചെയ്യേണ്ടത് ഞാൻ മറ്റുള്ളവരിലൂടെ ചെയ്യും. मेरा जो सेवका ये 20 साल मैं उससे ज़्यादा समय मैं बॉम्बे नामक शहर में रहा. वहाँ के जो लोग हैं गली में रहता था, गली में और लोगों के बीचों में मैं रहता था. अच्छे रीति से मैं हिंदी बात करता था. उन लोगों के मैं डी एडिक्शन सेंटर और ऐसे छोटे छोटे लोगों के बीच में मैं सेवकाई करता था. यहाँ पर मैं आया तो मैं एक बर्नली नामक एक शहर में गया. वहाँ पर पहली बार एक हिंदी परिवार से मैं मिला, तो मैंने प्रार्थना किया कि मेरे को एक हिंदी कलीसिया यहाँ पर मुझे शुरुआत करना है. लेकिन परमेश्वर ने मेरे को एक बात जो सिखाया कि मैंने सोचा कि मेरे को हिंदी आता है तो मैं सेवका हिंदी में करता हूँ, लेकिन परमेश्वर ने बोला तेरा ताकत से, तेरे दम से नहीं, बल्कि दूसरे लोगों से तेरे से मैं सेवकाई करवाऊंगा. ऐसे परमेश्वर ने उनसे बात किया.
ഒന്ന് കരമുയർത്തി ദൈവത്തിന് സ്തോത്രം ചെയ്ത്. अपने हाथों को ऊंचा करके परमेश्वर को നമ്മുടെ धन्यवाद दें। ഒരു കഴിവും കർത്താവിന് വേണ്ട. हमारा कोई भी ताकत और समझदारी से यहाँ पर അതിന്റെ कुछ नहीं चलेगा। വലിയൊരു എക്സാമ്പിളാണ് ഞാൻ. मैं उसका सबसे बड़ा एक उदाहरण हूँ मैं यहाँ पर। ഹിന്ദി അറിയാമെന്ന് ഞാൻ അഹംഭവിച്ചു. ഹിന്ദിയിൽ എനിക്ക് ഇന്ന് സംസാരിക്കാൻ അറിയാൻ മേലാത്ത സിറ്റുവേഷനിൽ കർത്താവ് കൊണ്ടുവന്നു. കർത്താവ് വന്നിട്ട് ബോൾട്ടണിൽ തന്നെ ഹിന്ദി പ്രയർ കൊണ്ടുവന്ന് എന്നോട് പറയുകയാണ്, നീ നിന്റെ കഴിവിലല്ല എൻ്റെ കൃപയിൽ ആശ്രയിപ്പീൻ. मैं यहाँ पर मैं अपने सोचा कि मैं अपने दम से या अपने ताकत से अपने बुद्धि से बहुत कुछ करूँगा, लेकिन परमेश्वर का निश्चय वो नहीं था कि यहाँ पे इस बोल्टन शहर में हिंदी कलीसिया शुरुआत करने के लिए हम बहुत बार सोचते हैं हम अपने ताकत से करेंगे, लेकिन परमेश्वर बोल रहा है कि आपकी कृपा से ही ये सेव का ये सब चलेगा। ഞാൻ ഈ മെസ്സേജിലേക്ക് കയറുന്നതിന് മുമ്പ് നിങ്ങളെ ഒന്ന് ബലപ്പെടുത്താൻ വേണ്ടി ഒന്ന് രണ്ട് കാര്യങ്ങൾ കൂടി പറയാം. मैं अपनी इस गवाही इस मैसेज शुरुआत होने से पहले कुछ चीज़ों को मैं बोलकर मैं आपको और मजबूत करने के लिए मैं कुछ बातें शेयर करना चाहता हूँ। ദൈവ സാന്നിധ്യം ഇവിടെയുണ്ട്. यहाँ पर परमेश्वर का सानिध्य है। യേശുവിൻ്റെ നാമം പറയുന്നിടത്ത് യേശുവിൻ്റെ സാന്നിധ്യമുണ്ട്. यीशु मसीह का जहाँ नाम बोलते हैं वो वहाँ पर परमेश्वर का सानिध्य है। അതിനെ വെളിവാക്കുന്നതാണ് തിരുവചന പുസ്തകം. ये वचन इसको दिखाता है। അതുകൊണ്ട് ഇത് കയ്യിലിരിക്കട്ടെ, ഒരു ഉറപ്പിന് വേണ്ടിയിട്ടെന്നുള്ള നിലയിൽ ये हमें एक ताकत देने के लिए वचन हमारे हाथ में रहे। നിങ്ങളുടെ ഒരു വിശ്വാസത്തിന് വേണ്ടിയിട്ടും കൂടി ഇത് പിടിച്ചുകൊണ്ട് ഞാൻ പറയാം. आपके विश्वास के लिए मैं वचन अपने हाथों में पकड़ मैं बोल रहा हूँ। ഞാൻ നിങ്ങളോട് എല്ലാവരോടും ചോദിക്കാൻ പോവുകയാണ്, ബോൾട്ടൺ എന്ന് പറയുന്ന സ്ഥലത്തെക്കുറിച്ച് എത്ര വർഷമായി കേൾക്കുന്നു? ആൻസർ പറയും. 2 വർഷം. आप कितने साल से बोल्टन के बारे सुनते हैं? 3. आपको साइमन कितना साल से बोल्टन के बारे सुन रहे? बोल्टन 1 year. लीजू भाई 2 years. डैनी 2 years. ब्रदर कितना साल से बोल्टन के बारे सुन रहे? 15 years. Yeah. Up 4 years. 3. 16. 2. ഇവിടെ 2 3. ഞാൻ ബോൾട്ടന്റെ പേരിൽ കളിയാക്കി കേട്ടിട്ടുണ്ട്. मैं बोल्टन के शहर के वजह से मैं निंदा मैंने सुना हुआ व्यक्तियों में। अबाउट ഒരു 15 years back. मैं मेरे 15 साल में मुड़ के देखूं तो ഞാൻ മാഞ്ചസ്റ്ററിലല്ല എൻ്റെ ചർച്ച അന്ന്. मेरा कलीसिया उस समय मैनचेस्टर में नहीं है, लिवरपूल में था. അന്ന് ഞാൻ ഒരു സഭായോഗത്തില് वहां पर एक मीटिंग जब हो रहा था, संगति चल रहा था, ഞാൻ ഇങ്ങനെ പറയുവാനിടയായി, मैं ऐसा बोलना शुरू किया, we will start a church in Bolton. वहां पर मैंने वहां पे घोषणा किया कि मैं एक कलीसिया बोल्टन में शुरुआत करूंगा. ഇത് പിടിച്ചത് അതുകൊണ്ട് തന്നെയാ. मैंने इसलिए ये कलाम मैंने हाथ में पकड़ा है. then ഞങ്ങൾ പറഞ്ഞു, फिर मैंने बोला ഞങ്ങൾ ബേൺലിയിൽ സ്റ്റാർട്ട് ചെയ്യും ചർച്ച്. मैंने बोला कि मैं बर्नली में भी कलीसिया शुरुआत करूंगा. പിന്നെ ഒരു സ്ഥലം കൂടെ ഉണ്ട്, ബാൺസ്ലി, പക്ഷെ ഇതുവരെ തുടങ്ങിയിട്ടില്ല. ബാൺസ്ലിയിൽ സ്റ്റാർട്ട് ചെയ്യുമെന്ന് പറഞ്ഞു. मैंने फिर बोला कि बांसली, लेकिन वहां पे अभी तक कलीसिया शुरुआत नहीं किया, लेकिन मैंने दम से मैंने बोला മാഞ്ചസ്റ്ററിൽ തുടങ്ങുമെന്ന് പറഞ്ഞു. मैनचेस्टर में शुरुआत करूंगा बोला मैंने. ഞങ്ങൾ അറിയാത്തവിടത്തും അറിയുന്നവിടത്തും എല്ലാം പറയപ്പെട്ട സ്ഥലങ്ങളിലെല്ലാം പ്രസ്റ്റണിൽ തുടങ്ങുമെന്ന് പറഞ്ഞു, ബേൺലി തുടങ്ങുമെന്ന് പറഞ്ഞു, ക്രൂവിൽ തുടങ്ങുമെന്ന് പറഞ്ഞു. എൻ്റെ ദൈവം പറയപ്പെട്ടവിടത്തെല്ലാം ചർച്ചുകളെ പ്ലാൻ ചെയ്തിട്ട് എന്നോട് പറയുകയാണ്, നീ നിന്റെ കഴിവിൽ ആശ്രയിക്കാതെ എന്ന് നീ മുട്ടുമടക്കിയോ അന്ന് തൊട്ട് ഞാൻ പ്രവർത്തിക്കാൻ തുടങ്ങിയിരിക്കുന്നു. मैं यहाँ पर मैंने बहुत नामों का शहर का नाम मैंने बोला और प्रार्थना किया, लेकिन परमेश्वर ने मेरे सोचने से बढ़कर परमेश्वर ने एक एक कर मेरे को सौंपा. मैं अपने ताकत में निर्भर हुआ, लेकिन परमेश्वर ने अपने कृपा के साथ मेरे को भरा. यहाँ पर ഞാൻ കളിയാക്ക് കേട്ടത് എങ്ങനെയാണെന്നൂടെ പറയണ്ടേ? मेरे को जो मजाक मिला उसके बारे में तो आप सुनना चाहिए. ഞാൻ ഇങ്ങനെ എല്ലാ സൺഡേയിലും പറയും, we will start a church in Bolton. मैं यहाँ हर रविवार को मैं बोलता था कि मैं कलीसिया बोल्टन में शुरुआत we करूंगा. will start a church in Burnley. मैं बर्नली में कलीसिया में शुरुआत करूँ हर we रविवार will को. start a church in Preston. मैं प्रेस्टन में कलीसिया शुरुआत क्रू करूंगा. में स्टार्ट करेंगे, क्रू में स्टार्ट करेंगे, मैनचेस्टर में स्टार्ट करेंगे. मैनचेस्टर में स्टार्ट करेंगे. ऐसा बोलते रहते थे. അങ്ങനെ പറഞ്ഞുകൊണ്ടേയിരുന്നു. ऐसे मैं बोलता ही रहता था मैं हर हफ्ते, പക്ഷെ ഒന്നും നടക്കുന്നില്ലായിരുന്നു. लेकिन कुछ हो नहीं रहा था. അപ്പൊ ഞാൻ ഈ പറച്ചിൽ നിർത്തി.
मैं फिर ये बोलना बंद कर दिया मैंने। കാര്യം എല്ലാവരും നിങ്ങൾ ഇരിക്കുന്ന പോലെ ഇങ്ങനെ ഇരിക്കുക, ആരും ഒന്നും റെസ്പോണ്ട് ചെയ്യുന്നില്ല. मैं जब बोलता तो जैसे आप लोग बैठे हैं, कोई रिस्पॉन्ड नहीं कर रहा, आप लोग, मैं बोलते जा रहा हूँ, कोई सुन नहीं रहा था मेरे को। ഒരാളെങ്കിലും ഒരു ആമീൻ പറയുമായിരുന്നു, അയാളെ നോക്കിയെങ്കിലും പറയായിരുന്നു. कोई व्यक्ति वापस आमीन बोले, उसको रिसीव करे, तो उसको देखकर मैं कम से कम मैं बोल सकता ആരും था, ഒന്നും പറയുന്നില്ല. लेकिन कोई भी नहीं बोल रहा है इसको। എന്റെ വൈഫും ഒന്നും പറയുന്നില്ല. मेरी वाइफ भी कुछ नहीं बोल रही है। അങ്ങനെ ഇരിക്കുമ്പോൾ ഞാൻ ഈ പറച്ചിലൊക്കെ നിർത്തി. फिर मैंने क्या किया कि मैंने सोचा कि इसको ऐसे बोलना मैं बंद कर देता हूँ। അപ്പോൾ ഒരു ദിവസം ഞങ്ങളുടെ സർവീസ് കഴിഞ്ഞ് ഞങ്ങളിങ്ങനെ സഹോദരങ്ങളുടെ മീറ്റിംഗ് കൂടി. हमारे जो कलीसिया, उसके बाद ये भाइयों का एक सभा मैंने बुलाया। അന്ന് उस दिन എൻ്റെ ഒരു അസോസിയേറ്റ് പാസ്റ്റർ ഉണ്ടായിരുന്നു, വെരി ഫസ്റ്റ് അസോസിയേറ്റ്. അദ്ദേഹം MDകാരനാണ്. मेरे जो एक एसोसिएट पास्टर है, मेरा सबसे पहला एसोसिएट पास्टर, वो एक MD, बहुत पढ़े लिखे एक व्यक्ति हैं। എൻ്റെ ജീവിതത്തിൽ ആദ്യമായിട്ടാണ് ഒരു വ്യക്തി എന്നോട് ഓപ്പോസിറ്റായിട്ട് ക്വസ്റ്റ്യൻ ചോദിക്കാൻ തുടങ്ങിയത്. അദ്ദേഹം എന്നോട് ചോദിക്കുകയാണ്, വൈ യു ആർ നോട്ട് സെയിങ് അബൌട്ട് ബോൾട്ടൺ ഓർ ബേൺലി ഓർ പ്രസ്റ്റൺ നൗ ഡേയ്സ്? എന്തും കൊണ്ട് നിങ്ങൾ പ്രസ്റ്റനെക്കുറിച്ചും ബോൾട്ടനെക്കുറിച്ചും ബേൺലിയെക്കുറിച്ചും ക്രൂവിനെക്കുറിച്ചും മാഞ്ചസ്റ്ററിനെക്കുറിച്ചും പറയുന്നില്ല? അവിടെ എങ്ങാനും തുടങ്ങിയാൽ ഞങ്ങളെ എങ്ങാനും ആക്കേണ്ടി വരുമോ എന്നുള്ള, ഞാൻ ആ പറയുന്നത് തെറ്റിദ്ധരിക്കല്ലേ, അവരൊക്കെ ഇവിടം വിട്ട് രാജ്യം വിട്ട് പോയി, അവരൊക്കെ US-ലായിരുന്നു സെറ്റിൽ. അതുകൊണ്ട് ഞാൻ പറയുന്നത് ഓപ്പണായിട്ടങ്ങ് തരേണ്ടി വരുമോ എന്ന് ചോദിച്ച് എൻ്റെ തല ഇങ്ങനെ എനിക്ക് താക്കേണ്ടി വന്ന ഒരു അവസ്ഥ എനിക്കുണ്ട്. मेरे जो साथ में जो सेवकाई करते थे, जो मेरा एसोसिएट पास्टर था, वो ही सबसे पहले मेरे को आकर मेरे को मजाक रीति में मेरे से बोला, अब आप क्यों नहीं बोलते हैं कि बोल्टन में कलीसिया शुरुआत होगा, प्रेस्टन में कलीसिया शुरुआत क्यों नहीं होगा? आप ऐसे अब क्यों नहीं बोलते? आप क्यों, आपका दम सब यहाँ पे टूट गया क्या? ऐसे वो मजाक कर कर मेरे को मजाक बोला, तो मैं अपना सर को मैं झुका कर मैं बैठ गया। मैं അങ്ങനെ ഇരിക്കുമ്പോഴാണ് 2012 എൻ്റെ ചർച്ചിലെ ബെറ്റ്സി അവരുടെ വിസയുടെ വിഷയത്തിൽ അവർക്ക് ഈ രാജ്യത്ത് നിന്ന് പോകേണ്ട ഒരു സാഹചര്യം ഉണ്ടാവുകയാണ്, പോകേണ്ട ഒരു സാഹചര്യത്തിലേക്ക് എത്തി. जब ऐसे बैठा था तो 2012 में मेरी कलीसिया में एक बहन है, उनका वीसा खत्म हो गया और उनको वापस जाने का ऐसा एक साहचर्य उत्पन्न हुआ। എല്ലാ വഴി അടഞ്ഞവരുടെ सब पूरा दरवाजा बंद हो गया। കാര്യം അവരുടെ വീട്ടിൽ അവരുടെ സാഹചര്യങ്ങൾ മോശമായതിനാൽ അവർക്ക് പോകാൻ തന്നെ അവർ പ്ലാൻ ചെയ്തു. उनका पूरा सिचुएशन, वो दरवाजे बंद हो गए, तो उन्होंने सोचा कि हम लोग वापस इंडिया में वापस चले जाते हैं। ഒരു സൺഡേ ദൈവത്തിന്റെ ആത്മാവ് എന്നോട് ഇടപെട്ടു. और एक रविवार को पवित्र आत्मा मेरे से मन में मेरे से बात करना शुरू किया। അവർ നോക്കിയത് മുഴുവൻ ഫാർ പ്ലേസുകളിലാണ്, പിന്നെ ഒരു വർക്ക് പെർമിറ്റിന് വേണ്ടി നോക്കിക്കൊണ്ടിരുന്നത്. वो नया नौकरी बहुत दूर दूर से, वो दूर दूर जगह में वो ढूंढ रहे थे नौकरियां। ഞാൻ इങ്ങനെ ആത്മാവിന്റെ ശക്തിയിൽ പറഞ്ഞു, लेकिन मैंने पवित्र आत्मा से भरकर मैंने बोला, ഈ ചർച്ചുമായിട്ട് ഒരു 50 മൈൽ റേഡിയസിൽ ഒരു വട്ടം വരയ്ക്കാൻ പറഞ്ഞു. मैंने वहां पे घोषणा किया कि इस कलीसिया के 50 माइल के अंदर एक गोला में एक बार बांधे, हम प्रार्थना में चलेंगे। നിങ്ങൾക്ക് വേണ്ടി ദൈവം ഒരു വഴി തുറക്കുമെന്ന് പറഞ്ഞു. और बोला कि मैंने बोला कि आपको परमेश्वर आपके जीवन में काम करेगा। അതൊരു തുടക്കമായിരുന്നു. और वैसे एक शुरुआत वहां पर അവർക്ക് മാഞ്ചസ്റ്ററിൽ ജോലി കിട്ടുവാനിടയായി. और वो उनको मैनचेस्टर में, वो बहन को मैनचेस्टर में ഞാൻ മാഞ്ചസ്റ്ററിൽ അവരുടെ വീട്ടിൽ പ്രാർത്ഥന തുടങ്ങാൻ തുടങ്ങി. और मैंने वैसे उनके घर में मैंने मैनचेस्टर में प्रार्थना शुरुआत किया। 2014 ആയി. 2014 हुआ। ഞാൻ എൻ്റെ അസോസിയേറ്റ് ആയിരിക്കുന്ന എന്നെ കളിയാക്കിയ വ്യക്തിയോട് പറഞ്ഞു, മാഞ്ചസ്റ്ററിൽ മഹനീയം ചർച്ചിൽ പ്രശ്നങ്ങളാണ്, നിങ്ങളെ ഞാൻ അവിടെ വിടുവാന്ന് പറഞ്ഞു. मैंने वहां पर बोला कि मैनचेस्टर महीनीम कलीसिया में कुछ दिक्कतें हैं, इसलिए मैं आपको भेज रहा हूं। मैं അദ്ദേഹത്തെ ഞാൻ 15 ബിഗിനിങ്ങോ അല്ലെ 14 ലാസ്റ്റോട് കൂടി വിട്ടു. और मैंने उनको 2015 से मैंने उनको उस कलीसिया में महीनीम में मैनचेस्टर में കുറച്ച് भेजा। നാളെ നിന്നുള്ളൂ, തിരിച്ചു വന്നു. लेकिन कुछ दिन ही वो भाई वहां पे रहा, वो वापस मेरे से वापस आ गए मेरे पास। ഞാൻ ഗ്രാജുവലി മാഞ്ചസ്റ്ററിന്റെ ചാർജ് എടുക്കുകയാണ്. और वैसे मैं मैनचेस्टर शहर में मैं प्रवेश कर रहा हूं। ഒരു വീട്ടിൽ വന്ന് ഞാൻ ലിവർപൂളിൽ നിന്ന് പ്രാർത്ഥിച്ചു. 2000 അല്ലെങ്കിൽ 15-16 വർഷം മുന്നേ ദൈവസഭയിൽ പറയപ്പെട്ട ഓരോരോ പ്രോഫറ്റിക് റലങ്ങൾ പിന്നത്തേതിൽ ദൈവം ഓപ്പൺ ആക്കാൻ തുടങ്ങി. वहां पर जो मैं एक बहन के लिए मैंने प्रार्थना किया, उनके घर में मैंने प्रार्थना शुरुआत किया, उसी प्रकार मैं मैनचेस्टर शहर में आया। उसी जो शब्द मैंने पहले बोला था, जो आत्मा में भरकर मैंने बोला था, वो एक एक कर मेरे जीवन में होना शुरुआत हुआ। ഞാൻ ഇന്ന് മെസ്സേജിൽ കടക്കുന്നതിന് മുമ്പ് ഒരു കാര്യം നിങ്ങളോട് വാസ്തവമായി പറയാം. मैं अपने मैसेज में बढ़ने से पहले एक चीज मैं आपको मैं बोलना चाहता हूं। നമ്മൾ ഏറ്റവും കൂടുതൽ പ്രാർത്ഥിക്കുന്നത് ഏറ്റവും കൂടുതൽ പ്രതികൂലമുള്ളപ്പോഴാണ്. हम जब प्रार्थना करते हैं
सबसे ज्यादा हम कब का प्रार्थना करते हैं? जब हमारे जीवन में दिक्कतें ज्यादा होती हैं। നിൽക്കക്കളിയില്ലാത്ത സിറ്റുവേഷൻസ് നമ്മുടെ ജീവിതത്തിൽ വരുമ്പോൾ നമ്മുടെ ആശ്രയം മുഴുവൻ കർത്താവിലാവും. हम जब खड़े भी नहीं हो पाएंगे उस समय हम प्रार्थना में ज्यादा समय व्यतीत करते हैं। എല്ലാ വഴികളും അടയുമ്പോൾ നമ്മുടെ ആശ്രയം ദൈവത്തിൽ മാത്രമായി തീരും. हमारा पूरे दरवाजे जब बंद हो जाता है, उस समय में हमारा पूरा आश्रय हम परमेश्वर के ऊपर सौंपते हैं। ദൈവം ആഗ്രഹിക്കുന്നത് മുഴുവൻ ആശ്രയം കർത്താവിലാകണമെന്നാണ്. परमेश्वर क्या चाहता है कि हम अपना पूरा आश्रय परमेश्वर के ऊपर डाल दें। പല സമയങ്ങളിൽ നമ്മുടെ ജീവിതത്തിൽ നന്മകൾ വരുമ്പോൾ നമ്മൾ ദൈവത്തെ മറന്നു പോകും. हमारे जीवन में जब आशीषें आ जाते हैं तो हम परमेश्वर को भूल जाते हैं। അതുകൊണ്ട് നമ്മൾ കർത്താവിൽ പൂർണ്ണമായിട്ട് ആശ്രയിക്കണം. इसलिए हम लोग पूर्ण रीति से परमेश्वर के ऊपर आश्रय हो जाए। ഞങ്ങളുടെ സാഹചര്യങ്ങൾ മുഴുവൻ ബന്ധിക്കപ്പെട്ടു പോയി. हमारे जो भी सिचुएशन से सब कुछ बंद हो गए। ലിവർപൂളിൽ നല്ല സഭ എൻ്റെ കയ്യിൽ നിന്ന് എൻ്റെ വർഷിപ്പ് ലീഡർ പറഞ്ഞു, ഞാൻ ഈ സഭ നന്നായിട്ട് നടത്തിക്കോളാം എന്ന് എന്നോട് പറയുകയാണ്. मैं जब लिवरपूल में जो कलीसिया चलाता था, वहाँ के जो वर्शिप लीडर उसने बोला कि ये कलीसिया मैं चला लूंगा, आपको कोई जरूरत नहीं चलाने के लिए। 2005 എൻ്റെ വീട്ടിൽ തുടങ്ങിയ സഭയാണ്. मैंने वो लिवरपूल की कलीसिया मैंने 2005 में अपने घर से शुरुआत किया था। റൂബൻ, ഇന്നത്തെ റൂബൻ അന്ന് 2 വയസ്സ്. वो जो मेरा बड़ा वाला बेटा उस समय 2 साल का है। മോസസ് ബാഗിൽ അവനെ കിടത്തി ഞാനും സുജയ് അവനോട് നടത്തിയ പ്രെയർ 2016 ആയപ്പോൾ സഭ വളർന്നു. ആൾക്കാർ പല രീതികളിലുള്ളവർ വന്നു, പല ഭാഷക്കാർ വന്നു, നല്ല കൊയറായി. ഈ ഇംഗ്ലണ്ടിൽ ഞങ്ങളെയൊക്കെ അറിയാൻ തുടങ്ങിയപ്പോൾ എനിക്ക് മാഞ്ചസ്റ്ററിൽ വന്നും കൂടെ നടത്തേണ്ടി വന്നതുകൊണ്ട് ഞാൻ ഒരാളെ ഏൽപ്പിച്ചു. അയാൾ എന്നോട് പറയും, ഇനി ഞാനിത് നടത്തിക്കോളാം, ഭാഷ ഇങ്ങോട്ട് വരണ്ടെന്ന്. मैं और मेरी बीवी और मेरे 2 साल का बच्चा से जो शुरुआत किया था, वो कलीसिया लिवरपूल की कलीसिया बढ़ते बढ़ते वहाँ पे बहुत सारे लोग आने शुरू हुए और सेवकाई बड़ा होना शुरू हुआ। तो वहाँ के जो वर्शिप लीडर ने बोला, मैं बीच में मैनचेस्टर में भी जाता था, तो कलीसिया के मेंबर ने बोला अब आपको यहाँ पर आने की जरूरत नहीं, आप वहाँ पे मैनचेस्टर। എൻ്റെ വീടുമായിട്ട് ഒരു 1 മൈൽ ഇല്ല, അതിനകത്താണ് ഈ ബിൽഡിംഗ് ഇരിക്കുന്നത്, ചർച്ച് ബിൽഡിംഗ് ഇരിക്കുന്നത്. मेरे घर से बहुत ही पास में जो हमारी जो कलीसिया चलती थी वहां पर घर के पास ചർച്ച് ബിൽഡിംഗിലോട്ട് രാത്രിയിൽ പോണ സെറ്റപ്പിനൊക്കെ हम बहुत बार रात को हम लोग चलकर वहां पर कलीसिया के लिए जाते ദൈവം थे। എന്നെ അവിടെ നിന്ന് മാറ്റി लेकिन परमेश्वर ने मेरे को वहां से उठाकर लेकर मैनचेस्टर में लेके आया। 2016 അല്ലെങ്കിൽ 17 ഫസ്റ്റ് 18 19 ഒരു വ്യക്തി പോലും സഭയിൽ വന്നില്ല. 3 പേരുമായിട്ടിരുന്നു ഞാൻ. मैं 2016, 17, 18 ये 3 साल में एक व्यक्ति भी उस मैनचेस्टर में कलीसिया में एक व्यक्ति भी नहीं आया। मैं 3 ही लोगों को लेकर वहां पर कलीसिया चलाना शुरू किया। മറുഭാഗത്ത് എനിക്ക് വലിയ സന്തോഷമുണ്ട്. और वहां पर मेरे को बहुत खुशी भी हुआ। दूसरे एक भाग में എൻ്റെ ലിവർപൂളിലെ സഭയിലും ആരും വരുന്നില്ലല്ലോ എന്ന് ഓർത്ത്. तो वहां मैं खुश हुआ कि मेरे लिवरपूल कलीसिया में भी कोई नहीं आ रहा। मेरे को बहुत खुशी होने वहां पे भी कोई नहीं आ रहा है। എനിക്ക് ഇവിടെ ആരും വന്നില്ലെന്നുള്ളതല്ല വിഷയം, അവിടെ ആരും വരാതിരിക്കരുത് എന്നുള്ളതായിരുന്നു എൻ്റെ പ്രാർത്ഥന. मेरे को बहुत खुशी थी कि मेरे मैनचेस्टर कलीसिया में कोई आ नहीं रहा है। उससे बढ़कर मेरे को खुशी थी कि मेरे को लिवरपूल कलीसिया में भी कोई नहीं आ रहा है। അതാർക്കും അങ്ങോട്ട് മനസ്സിലായില്ലെന്ന് തോന്നുന്നു. എനിക്ക് മാഞ്ചസ്റ്റർ സഭ വളർന്നില്ലേലും എനിക്ക് പ്രശ്നമില്ല, എനിക്ക് ലിവർപൂൾ സഭയിൽ ആരും വരരുത്. वो आपको समझ नहीं आया, इसलिए मैं एक और बार बोलता हूँ कि मैं इसलिए खुश था कि मैनचेस्टर कलीसिया बड़ा हुआ, उसलिए नहीं बल्कि लिवरपूल कलीसिया भी बड़ा नहीं हो रहा, इसलिए मैं ज्यादा खुश होना शुरू हो गया। ഞാൻ ലിവർപൂളിൽ ഈവനിങ് സർവീസ് തുടങ്ങി. मैंने लिवरपूल में एक इवनिंग सर्विस शुरू किया മാഞ്ചസ്റ്ററിനെക്കാളും റോക്കറ്റ് രീതിയിൽ അത് വളരാൻ തുടങ്ങി. और मैनचेस्टर से भी बड़े रीति से लिवरपूल शहर में फिर से बढ़ना, സന്തോഷത്തിലായി. मैं फिर बहुत खुश होना शुरू हो गया। ഇന്ന് നമ്മളോട് കൂടെയുള്ള ബ്ലസനും റീബയുണ്ട്. അവർ ഇടയ്ക്ക് വരാറുള്ളൂ. ദൂരെ നിന്ന് വരുന്ന ബ്ലസനും റീബയും. हमारे कलीसिया में मलयालम कलीसिया में ब्लसन ब्रदर और एक रीबा सिस्टर है। ബ്ലസൻ എൻ്റെ കൂടെ രാവിലെയും വൈകിട്ടത്തെ സർവീസിന് വരും. वो ब्लसन ब्रदर मेरे सुबह और शाम को मेरे साथ वो कलीसिया में आते हैं। ഒരു ദിവസം എന്നോട് പറഞ്ഞു, മാഞ്ചസ്റ്ററിന് വലിയ പ്രതീക്ഷ വെക്കണ്ട. उन्होंने बोला कि मैनचेस्टर में ज्यादा सोचने के लिए तैयारी करने की कोई फायदा नहीं है। നമ്മുടെ എല്ലാം വീട് ഇവിടെ തന്നെയാണ്. उन्होंने बोला कि हम सबका कलीसिया लिवरपूल में यहाँ पे कुछ करते हैं, നമുക്ക് ഇവിടെ എങ്ങാനും കൂടാ. यहाँ पर हम कुछ तैयारी लिवरपूल में कुछ करते हैं। ഞാൻ ഇങ്ങനെ എന്നാ ശരിയെന്നൊക്കെ ഒന്ന് ചിന്തിച്ചു. तो मैंने सोचा हाँ ठीक है, अच्छा है, लिवरपूल कलीसिया में वापस चलते हैं। ഞാനിത് പറയുന്നതിന് പിന്നിൽ ഒരു കാര്യമുണ്ട്, അതിലേക്ക് ഞാൻ കൊണ്ടുവന്നോളാം നിങ്ങളെ. मैं इसको बोलने का कारण कुछ है, मैं उसको बताना चाहता हूँ आप लोगों को। അങ്ങനെ ലിവർപൂളിലേക്ക് വീണ്ടും ഒരു സ്റ്റെപ്പ് വന്നപ്പോഴത്തേന് എൻ്റെ ചർച്ച് ഓഫ് ഗോഡിൻ്റെ നേതൃത്വത്തിൽ നിന്ന് പറഞ്ഞു,
ഒന്നിയിൽ മാഞ്ചസ്റ്റർ നോക്കാം, അല്ലെങ്കിൽ ലിവർപൂൾ നോക്കാം. जब लिवरपूल में कलीसिया थोड़ा सा बढ़ना शुरू किया तो मेरे जो चर्च ऑफ गॉड हमारे जो संस्था है उनके मालिक बड़े लोगों ने बोला कि नहीं तो मैनचेस्टर में चलाओ, नहीं तो लिवरपूल में चलाओ. ഞാൻ പറഞ്ഞില്ല, ഇത് ലിവർപൂളിൽ നിന്ന് ഞാൻ ചെസ്റ്ററിലേക്ക് മൂവ് ചെയ്യാനാണ് പ്ലാൻ. तो मैंने बोला कि मैं लिवरपूल से चेस्टर में शुरुआत करने के लिए. പക്ഷെങ്കിൽ അത് അധികം നാൾ നിന്നില്ല, ഞാൻ ആ സഭ നിർത്തി. और लेकिन वो लिवरपूल के कलीसिया ज्यादा दिन नहीं चला, वो वहां पे ही रुक गया. ലിവർപൂൾ സഭ തുടങ്ങിയതിന്റെ പിൻപിലുള്ള ഉദ്ദേശം എന്താണെന്ന് കൂടെ പറയാം. मैं लिवरपूल में कलीसिया क्यों खोला उसका एक उद्देश्य भी है, उसको मैं बताना चाहता हूँ. എൻ്റെ ലിവർപൂളിലെ രാവിലത്തെ സഭയുണ്ടല്ലോ, അതിനേക്കാളും വലിയൊരു സഭ അവിടെ എനിക്ക് കൊണ്ടുവരണം. मेरे को एक मन में एक आशा था कि जो मेरा ये लिवरपूल का कलीसिया छोटा कलीसिया उसको मेरे दूसरे कलीसिया से बड़ा कलीसिया बनाना है. പക്ഷേ ഞാൻ എൻ്റെ വൈഫിനെ ഇരുത്തി പറയാം, അന്നും ഇന്നും എന്നും ഇങ്ങനെയുള്ള ഒരു പരിപാടിയോടും പുള്ളിക്കാരിക്ക് താല്പര്യമില്ല. तो मैं अपनी बीवी को सामने रख के बोलता कि वो उनको मैं जो चाहता था वो कभी भी वो उसी रीति से, वो कभी ऐसे सोचती नहीं थी, वो बहुत ही सरल रीति से रहती थी. പുള്ളിക്കാരി പറയും, നിങ്ങൾ എന്നെ വീട്ടിൽ വിട്ടിട്ട് വൈകിട്ട് കൊണ്ട് നടത്താതിരിക്കുക, എന്ത് വേണം ചെയ്തോ, ഞാൻ അവിടെ വരത്തില്ലെന്നൊക്കെ പറയുമായിരുന്നു. പക്ഷേ നമ്മളിങ്ങനെ നോക്കി കൊണ്ടുപോകും, മടി എന്ന് പറഞ്ഞു കൊണ്ടുപോകായിരുന്നു. मेरी बीवी मेरे से बोलती थी कि आप लिवरपूल जाए ना जाए लेकिन मैं आप लोग आपके साथ नहीं आऊंगे, लेकिन मैं धमका कर उनको लेके जाता था. ഞാൻ ലിവർപൂളിലെ സഭ നിർത്തി. लेकिन मैंने फिर लिवरपूल के कलीसिया को मैंने बंद कर दिया. രണ്ടാമത്തെ സഭയെ നിർത്തി. मैंने जो दूसरा कलीसिया शुरुआत किया वो भी बंद हो गया. ഞാൻ ഇവളോട് പറഞ്ഞു, ഞാൻ എൻ്റെ വൈഫിനോട് പറഞ്ഞു, ഈ സഭ നമ്മുടെ മാഞ്ചസ്റ്ററിലോട്ട് വളരുന്നുമില്ല, ലിവർപൂളിലെ രണ്ടാമത്തേത് നിർത്തി. എന്നോട് ഒരു ദിവസം പറഞ്ഞു, മാഞ്ചസ്റ്റർ വളരണമെന്ന് ആഗ്രഹമുണ്ടോ എന്ന് ചോദിച്ചു. ഞാൻ പറഞ്ഞു ഉണ്ടെന്ന് പറഞ്ഞു. എന്നാൽ ലിവർപൂൾ വളരാൻ ആദ്യം പ്രാർത്ഥിക്കാൻ എന്നോട് പറഞ്ഞതല്ല. ഈ പുള്ളിക്കാരി ഇരുത്തി ഇത് പറയുന്നത് ഞാൻ പുള്ളിക്കാരിക്കൊരു ഇത് കൊടുക്കുകയല്ല, എൻ്റെ പ്രെയർ ലൈഫിലേക്ക് ദൈവം ഒരു മാറ്റം കൊണ്ടുവന്ന ഒരു സംഭവം ഞാൻ പറയുകയാണ്. मैंने अपनी बीवी को एक दिन बुलाकर बैठ के हम लोग डिस्कस करना शुरू किया. तो मैंने बोला कि जो लिवरपूल का पहला कलीसिया खोला था वो भी बंद हो गया, जो दूसरा कलीसिया खोला वो भी बंद हो गया, ना मैनचेस्टर कलीसिया बढ़ भी नहीं रहा है. तो उन्होंने मेरी बीवी ने मेरे को एक उत्तर दिया कि आपको आपका मैनचेस्टर कलीसिया बढ़ना है तो आपको लिवरपूल कलीसिया के लिए जो पहले शुरुआत किया था उसके लिए प्रार्थना करो और उसको आशीषित करो, तो आपका मैनचेस्टर कलीसिया भी बढ़ जाएगा. ഞാൻ പ്രാർത്ഥിക്കാൻ തുടങ്ങി. मैंने प्रार्थना करना शुरू किया. നിങ്ങൾ പ്രാർത്ഥനയുടെ റിസൾട്ട് കേട്ടാൽ ഞെട്ടിപ്പോകും. आप जो रिजल्ट मुझे मिला मैं बोलूंगा तो आप लोग चौकित हो जाओगे. ഞാൻ മുട്ടുമേ ഇരുന്ന് പ്രാർത്ഥിക്കാൻ തുടങ്ങി. मैंने अपने घुटनों में बैठ के प्रार्थना शुरू किया. എങ്ങനെയെങ്കിലും ലിവർപൂൾ വളരണം. मैंने प्रार्थना किया कि लिवरपूल में लोग आने चाहिए, ലിവർപൂൾ വളർന്നേ പറ്റുകയുള്ളൂ. लिवरपूल के कलीसिया बढ़ना चाहिए. പക്ഷെ ഇങ്ങനെ ചൊകഞ്ഞു നോക്കിയാൽ അറിയാം, ഇങ്ങനെ കീറി ചകഞ്ഞു നോക്കിയാൽ അറിയാം ഇന്റൻഷൻ മാഞ്ചസ്റ്റർ സഭ വളരണമെന്നുള്ളതാണ്. लेकिन मैंने प्रार्थना करना शुरू किया कि लिवरपूल जो कलीसिया मैंने जो शुरुआत किया था वो बढ़ने के लिए, लेकिन मन में मेरे अंदर मन में मैं तभी भी सोच रहा हूँ खाली मैनचेस्टर कलीसिया ही बढ़ना है. ऐसे मैं प्रार्थना करना शुरू किया. ഞാൻ സുജയുടെ മുമ്പ് വെച്ച് ഇങ്ങനെ കൈയൊക്കെ ഉയർത്തി പ്രാർത്ഥിക്കും, ലിവർപൂൾ വളരണം, ലിവർപൂൾ വളരണം, ഇങ്ങനെ കണ്ണു തുറന്ന് കാണുന്നില്ല ഇവിടെ നിന്നൊക്കെ പറഞ്ഞ് ഇങ്ങനെ പ്രാർത്ഥിക്കുമായിരുന്നു. मैं अपनी बीवी को साथ में बिठा कर मैं प्रार्थना करता वो लिवरपूल कलीसिया बढ़ जाए उनको दिखाने के लिए मैं प्रार्थना करता था, लेकिन मन में मेरे और कुछ ही चल रहा था. കാര്യം എന്താണെന്ന് വെച്ചാൽ ലിവർപൂളിലുള്ള ഒറ്റ ഒരാളോട് ഞാൻ മിണ്ടത്തില്ല. ऐसा क्यों प्रार्थना करने का कारण यह है कि लिवरपूल जो कलीसिया में वहां के जो विश्वासी जन थे तो मैं एक व्यक्ति से भी बात नहीं करता था. मैं എല്ലാവരോടും എനിക്ക് വിഷമമാണ്. मेरे को वहां पे जो पहले कलीसिया में जाता था उन सबसे मेरे को एक नाराजगी हो गई थी. मेरे को ഞാൻ അങ്ങനെ ഇരിക്കുമ്പോൾ എൻ്റെ മോൻ്റെ ബാപ്റ്റിസം മാഞ്ചസ്റ്ററിൽ വെക്കാനിടയായി. ഞാൻ ലിവർപൂൾ ചർച്ചിൽ പോയി എല്ലാവരെയും വിളിച്ചു. वैसे जब बैठा हुआ था, जब मेरे बेटे का बपतिस्मा का समय आया तो मैंने बपतिस्मा का सबको बुलाया, जो कलीसिया के जो लिवरपूल कलीसिया उन सबको मैंने बुलाया और इनवाइट किया उनको. അവരെ സഭായോഗം അവിടെ നടത്താതെ എല്ലാവരും മാഞ്ചസ്റ്ററിൽ വരാനിടയായി. और उन्होंने अपना कलीसिया को उस दिन नहीं चलाया और लिवरपूल कलीसिया के सभी विश्वासी लोग मेरे साथ मेरे ये बपतिस्मा की सेवकाई के लिए आए. അത് എൻ്റെ ജീവിതത്തിൽ ഒരു ബ്രേക്ക് ത്രൂ ആയിരുന്നു. और वो उस दिन वो मेरे जीवन में एक छुटकारा का काम हुआ. ഞാൻ എൻ്റെ സഭ കൊണ്ടുപോയ ആളെയും കൊണ്ട് ഞാൻ മാഞ്ചസ്റ്റർ സഭ അന്ന് ലീഡ് ചെയ്യിച്ചു. मैं उस दिन जो व्यक्ति मेरा लिवरपूल कलीसिया चोरी करके ले गया था
उस व्यक्ति से ही मेरा मैनचेस्टर कलीसिया को मैंने लीड करने के लिए और उसके नेतृत्व को मैंने दिया। നമ്മുടെ കൂടെയുള്ള കൊച്ചുവാനിച്ചായനും ബെറ്റ്സി ആൻ്റണിയും ബ്ലസനും എന്നെ വിളിച്ചു ചോദിച്ചു, പാസ്റ്റർ ഇവിടെ സഭായോഗം തുടങ്ങേണ്ട സമയത്ത് പാസ്റ്റർ എവിടെ പോയിരിക്കുക? അപ്പോഴത്തേനും നമ്മുടെ സഭയിൽ ഏകദേശം ഒരു 10-40 പേരോളം ഏകദേശമായി. तब मैनचेस्टर जो कलीसिया में था, ये व्यक्ति आकर प्रार्थना शुरू किया। तो ये मेरे जो विश्वासी जन थे उन्होंने मेरे को फोन करके पूछा, पास्टर जी आप कहाँ हो, यहाँ पे प्रार्थना शुरुआत करने का समय हो चुका है। ഞാൻ പറഞ്ഞു അദ്ദേഹം തുടങ്ങട്ടെ. मैंने बोला कि जो व्यक्ति जो लिवरपूल कलीसिया का व्यक्ति है उनको शुरुआत करने दो, मैंने ऐसे बोला उनको। ഞാൻ ഏത് വീട്ടിൽ ഞാൻ അല്പസമയം വിശ്രമിച്ചുകൊണ്ടിരിക്കുന്നു അതേ വീട്ടിലെ ആൾ എനിക്ക് ഫോൺ ചെയ്തു, ഇദ്ദേഹം പ്രാർത്ഥിക്കുകയാണ്, ഞങ്ങൾ ഇവിടെ ഇരിക്കത്തില്ലെന്ന്. जो व्यक्ति के घर पे मैं विश्राम करने के लिए गया तो उन्होंने मेरे को फोन करके बोला कि ये व्यक्ति ये प्रार्थना को शुरुआत कर रहे तो हम लोग यहाँ से चले जाएंगे, हम लोग नहीं रुकेंगे प्रार्थना। ഞാൻ പറഞ്ഞു പോകേണ്ടവർക്ക് പോകാം. मैंने बोला कि जिसको जाना आप लोग जा सकते हो। ഇന്ന് അത്രയും പറയാൻ ധൈര്യമില്ല. मेरे को आज इतना ऐसे दम से बोलने के लिए आज मेरे पास ताकत नहीं है। പക്ഷെ ആരും പോയില്ല. लेकिन कोई भी वो कलीसिया छोड़ के नहीं गया। 10 സർവീസ് തുടങ്ങിയവര് और 10 बजे पक्का 10 बजे वो प्रार्थना शुरुआत किया 10:40 കൂടിയാണ് ഹോളിൽ എത്തിയത്. और मैं 10:40 को मैं उस प्रार्थना सभा में അവരിങ്ങനെ घुस गया। വർഷിപ്പ് നീട്ടിക്കൊണ്ടിരുന്നു ഞാൻ വരാൻ വേണ്ടി. उन्होंने वो आराधना ऐसे खींचते रहे कि मैं भी वहां पर जुड़ूं। ഞാൻ വെളിയിൽ വന്ന് നിന്നു. मैं आकर बाहर खड़ा हुआ। ഞാൻ വലിയ സന്തോഷമുണ്ട്, വലിയ ഒരു ഭാരം എന്നിൽ നിന്ന് ഒഴിഞ്ഞു പോയ ഒരു ഫീലും എനിക്കുണ്ടായി. मैं बहुत खुश भी था और मेरे अंदर जो भार था वो भी मेरे से क्या हो गया, दूर हो गया। എൻ്റെ മാഞ്ചസ്റ്ററിലെ ചർച്ച് ഹോൾ ആദ്യമായിട്ട് അന്ന് നിറഞ്ഞ ഞാൻ കണ്ടത്. मैं उस दिन को मैनचेस्टर वो जो चर्च हॉल है भरा हुआ सबसे पहली बार मैं उस दिन देखा। ഇപ്പത്തെ ഹോളല്ല, ഇതിന് മുമ്പിലത്തേതും അല്ല, നമ്മൾ കൂടുന്ന സുബുഡ് ഹോൾ. मैं वो जो सुबुद हॉल है वहां पर वो रूम पूरा भरा हुआ मैं पहली बार मैंने देखा वहां। ഞാൻ അങ്ങോട്ട് ചെന്നപ്പോഴേ അവർ മൈക്ക് എൻ്റെ തന്നു. जब मैं गुस्सा तो माइक मेरे को सीधा हाथ में पकड़ा दिया। ഞാൻ പറഞ്ഞു ഞാനൊരു മൂഡിലായിട്ടില്ല, സ്നാനമൊക്കെ കഴിഞ്ഞതല്ലേ, നിങ്ങൾ തന്നെ നടത്തിക്കോളാൻ പറഞ്ഞു. तो मैंने बोला कि अभी मेरे को माइक देने की जरूरत नहीं, आप लोग इसको चलाओ। എന്താ ചെയ്യണമെന്ന് ചോദിച്ചു. मैं तो बोला, उन्होंने पूछा क्या करें, हम लोग क्या करें। ബാക്കി സങ്കീർത്തനം വായിര് പ്രബോധിപ്പിക്കാനൊക്കെ പറഞ്ഞു. मैंने बोला कि आप प्रचार करो, आप वचन पढ़ो, आप लोग शुरुआत करो। ഞാൻ അദ്ദേഹത്തെ കൊണ്ട് ശുശ്രൂഷിപ്പിച്ചു. ലോർഡ് സപ്പറിന് എന്നെ ഹെൽപ്പ് ചെയ്തു. അത് വളരെ അനുഗ്രഹമായി. അവർ സഭായോഗം കഴിഞ്ഞിട്ടും ആരും പോയില്ല. 4 o'clock വരെ ഞങ്ങൾ അവിടെ ഇരുന്നു. എന്നെ സംബന്ധിച്ച് പ്രയറിൻ്റെ മറ്റൊരു റലം എൻ്റെ ജീവിതത്തിൽ കർത്താവ് ഓപ്പണാക്കി തന്നു. मैंने वहां पर जो व्यक्ति जो मेरे कलीसिया को लेकर गया था वही व्यक्ति, उसको मैंने बोला कि आप प्रचार करो, आप सेवकाई करो। और उस दिन को जिस दिन मैंने समर्पण किया मेरे जीवन में एक छुटकारा का एक दिन हो गया मेरे जीवन में। യേശു കർത്താവ് ഭൂമിയിലായിരുന്നപ്പോൾ ശിഷ്യന്മാർ ചോദിച്ച 2 കാര്യങ്ങളുണ്ട്. यीशु मसीह जब यहाँ पर इस धरती पे थे, चेलों ने 2 चीज को पूछा, वो क्या है उसके बारे में देखेंगे। ഒന്ന്, യേശുവിന്റെ ശിഷ്യന്മാർ യേശുവിനോട് പറഞ്ഞു, ഞങ്ങളുടെ വിശ്വാസം വർദ്ധിപ്പിച്ചു തരണമേ. चेलों ने बोला यीशु मसीह मेरे विश्वास को और बढ़ाना। അപ്പോൾ വിശ്വാസം വർദ്ധിപ്പിക്കുന്നത് ദൈവം തമ്പുരാനാണ്. तो जो आपका विश्वास है वो जो बढ़ता है वो कौन बढ़ाता है, वो परमेश्वर बढ़ाता है। കരം ഉയർത്തി ഒന്ന് ആമേൻ പറഞ്ഞു. अपने हाथों को ऊंचा कर हम परमेश्वर को धन्यवाद दें। വിശ്വാസം നമ്മളിൽ വർദ്ധിപ്പിക്കുന്നത് ദൈവമാണ്. हमारे अंदर जो विश्वास बढ़ना है तो वो खाली परमेश्वर से ही हो सकता है। ഒരിക്കൽ കൂടി പറയാം, मैं एक और बार मैं बोलूंगा, വിശ്വാസം നമ്മളിൽ വർദ്ധിപ്പിക്കുന്നത് ദൈവമാണ്. हमारे अंदर विश्वास बढ़ाना है तो वो परमेश्वर से ही हो सकता है। നമ്മുടെ ഭാഗത്ത് എഫേർട്ട് ഉണ്ട്, ഞാൻ അതൊന്നും പറയുന്നില്ല. പക്ഷെങ്കിൽ നമ്മളിൽ വിശ്വാസം വർദ്ധിപ്പിക്കുന്നത് ദൈവമാണ്. हमसे भी हम भी डाल सकते हैं, हम भी जोर लगा सकते हैं, लेकिन उससे ज्यादा परमेश्वर हमारे ऊपर हमारा विश्वास को बढ़ाना चाहिए। രണ്ടാമത്തേത് പ്രാർത്ഥിപ്പാൻ പഠിപ്പിക്കണമേ എന്നുള്ളതാണ്. और दूसरा जो चेलों ने बोला है कि प्रार्थना कैसे करते वो हमें सिखाए। ഒന്നാമത്തേത് വിശ്വാസം വർദ്ധിപ്പിക്കണമേ, पहला पूछा कि विश्वास कैसे बढ़ेगा, രണ്ടാമത്തേത് പ്രാർത്ഥന പഠിപ്പിക്കണമേ. फिर दूसरा पूछा कि प्रार्थना कैसे करोगे। ഇത് രണ്ടും ഇൻവിസിബിൾ ആയിട്ടുള്ള മാറ്റേഴ്സ് ആണ്, വിസിബിൾ ഉള്ള കാര്യങ്ങളല്ല. ये जो 2 चीज उन्होंने पूछा वो दृश्य में दिखता नहीं है लेकिन अदृश्य है। ये അത്ഭുതം ചെയ്താൽ അതിന്റെ റിസൾട്ട് കാണാൻ കഴിയും. जो अल्फुद जो चंगाई किया उसको वो लोग देख सकते थे। ഇവർ ചോദിച്ചത് രണ്ടും കാണണ്ടാത്ത കാര്യങ്ങളെ കുറിച്ച് ഇവർ പറയുകയാണ്. വിശ്വാസം വർദ്ധിപ്പിക്കണമേ,
പ്രാർത്ഥിപ്പാൻ പഠിപ്പിക്കണമേ. उन्होंने जो चेलों ने बोला, उन्होंने 2 चीज मांगे, वो जो दिख नहीं सकता अदृश्य चीजों को प्रार्थना करना और कैसे विश्वास बढ़ेगा, इसके बारे में उन्होंने पूछा. അതിലെ രണ്ടാമത്തെ പോർഷന്റെ ഒരു സബ് ഡിവിഷനിൽ നിന്നുള്ള ഒരു ടോപ്പിക്കാണ് ഇന്ന് ഞാൻ നിങ്ങളോട് പറയുന്നത്. വേഗത്തിൽ നിർത്താം. उसका दूसरे भाग में से उसमें एक छोटा मैं एक वाक्य में बोलकर मैं जल्दी में बैठूंगा. ഒന്ന് പ്രാർത്ഥന പഠിപ്പിക്കണമേ എന്നുള്ളത്. सबसे पहले बोला कि प्रार्थना सीख बताओ. നമ്മളെല്ലാം പ്രാർത്ഥനക്കാരാ. हम सब लोग प्रार्थना वाले हैं. നമ്മളെല്ലാം ആരാധിക്കുന്നവർ. हम सब लोग आराधना करने वाले हैं. നമ്മളെ ഞാനിപ്പോൾ ഇത് ആരാധിച്ചപ്പോൾ ചായ കുടിച്ചതിനിടയിൽ അല്ലേ, मैं यहाँ पे हम आराधना कर रहे हैं तो हम लोग चाय पिया, ഞാൻ കുടിച്ചു. मैंने पिया. പക്ഷെ ദൈവം ഇവിടെ ഉണ്ടെന്നുള്ള ഒരു ഭയമുണ്ടെങ്കിൽ ഞാൻ ചായ കുടിക്കത്തില്ല. लेकिन यहाँ पे परमेश्वर है तो उस भय से मैं वो चाय को नहीं पीऊंगा. നമ്മൾ ദൈവവുമായിട്ട് എന്നും ഇങ്ങനെ ഇടപഴകി ദൈവത്തിന്റെ വില നമ്മളും ആ വിലയ്ക്ക് ഒത്തവണ്ണം റെസ്പെക്റ്റ് കൊടുക്കുന്നില്ലെന്നുള്ളതാണ് വാസ്തവം. हम लोग परमेश्वर से घुल मिल जाते हैं कि हम एक ऐसा समय आ जाता है कि जब परमेश्वर को हम इंपॉर्टेंस नहीं देते और उनको दूर रखते हैं. ചാൾസ് രാജാവ് ഇവിടെ വന്നാൽ ഞാൻ അവിടെ ചായ പോയിട്ട് ഒന്നും കുടിക്കുന്നില്ല, അവിടെ ഇങ്ങനെ നിൽക്കുള്ളൂ. यहाँ पर चार्ल्स जो राजा यहाँ पर आके बैठ जाए, मैं चाय क्या, मैं पानी तक नहीं पीऊंगा. ഇത് സർവ്വ രാജാക്കന്മാരുടെയും രാജാവ്, तो उससे कितना महान परमेश्वर, राजादि राजा परमेश्वर, ദേവന്മാരുടെ ദേവൻ, देवों का देव परमेश्वर है. രാജാക്കന്മാരുടെ രാജാവും ദേവന്മാരുടെ ദേവൻ കർത്താക്കന്മാരുടെ കർത്താവുമായവന്റെ സാന്നിധ്യമുള്ളവിടത്ത് നമ്മൾ പ്രാർത്ഥിക്കുമ്പോൾ ഒരു വാക്കേ ഉള്ളെങ്കിലും അത് സ്വർഗം അറിയുന്ന നിലയിലായിരിക്കണം നമ്മുടെ പ്രാർത്ഥന. यहाँ पर हम देख सकते हैं कि राजादि राजा परमेश्वर के परमेश्वर यहाँ पर उपस्थित है, तो हम एक शब्द हम बोलेंगे तो उसमें परमेश्वर हमारे लिए काम करने वाला है. എന്തുകൊണ്ടാണ് പ്രതികൂലങ്ങളുടെ മധ്യയുള്ള പ്രാർത്ഥന ദൈവം കേൾക്കുന്നത്? ऐसा क्यों होता है कि जब हम समस्या में हैं तो उस समय परमेश्वर हमारे प्रार्थना को ज्यादा सुनता है. സിംഹക്കുഴിയിൽ കിടക്കുന്നു, പ്രാർത്ഥന ദൈവം കേൾക്കുന്നു. അഗ്നികുണ്ഡത്തിൽ ഇറങ്ങുന്നു, പ്രാർത്ഥന ദൈവം കേൾക്കുന്നു. അവർ ഈർച്ചവാളിനാൽ മുറിവേൽപ്പിക്കുവാൻ പോകുന്നു, പ്രാർത്ഥന ദൈവം കേൾക്കുന്നു. അവരെ തീക്കുണ്ടത്തിലിടുന്നു, എണ്ണയിൽ മുക്കുന്നു, ദൈവം പ്രാർത്ഥന കേൾക്കുന്നു. അല്ലെങ്കിൽ അവരെ കൊണ്ട് പത്മോസിലിടുന്നു, ദൈവം അവരുടെ പ്രാർത്ഥന കേൾക്കുന്നു. 14 ദിവസം സൂര്യനെയോ ചന്ദ്രനെയോ കാണാതിരിക്കുന്നവിടത്ത് അവരുടെ പ്രാർത്ഥന കേൾക്കുന്നു. ഒന്നേ ഉള്ളൂ, ആശ്രയം മുഴുവൻ അറ്റുപോയി ഒരേ ഒരു ആശ്രയം, ഇൻവിസിബിളായ പ്രാർത്ഥന വിസിബിളായി കാണുന്ന ഒരു ദൈവം സ്വർഗത്തിലുണ്ട്. എൻ്റെ പ്രാർത്ഥന ഇന്നെന്റെ ദൈവം കേൾക്കുമെന്നുള്ള അപൂർണ ബോധ്യത്തിൽ എപ്പോൾ നിന്റെ പ്രാർത്ഥന ഉയരുന്നു അപ്പോൾ മറുപടി തരാൻ തുടങ്ങും ദൈവം. इस वचन में हम देख सकते हैं सिंह के कुंड में भी व्यक्तियों को डाला तो परमेश्वर ने प्रार्थना किया, उसी रीति से आग के भट्टी में डाला तो परमेश्वर ने प्रार्थना को सुना. दिक्कत, समस्या, परेशानियां उनके जब जीवन में आया तो कलाम हमें सिखाता है कि उस सहजरी में, उस सिचुएशन में उतर के आने वाला, मदद करने वाला एक ही नाम है, वो परमेश्वर हमारे बीच में है. ഇന്ന് ഞാൻ ഇടയ്ക്കൊന്ന് സ്റ്റോപ്പ് ചെയ്ത് മുമ്പോട്ട് പറയാം നിങ്ങളോട്. നിങ്ങളുടെ ജീവിതത്തിൽ എന്തെങ്കിലും പ്രത്യക്ഷമായിട്ടുള്ള ഒരു മറുപടി നിങ്ങൾ ദൈവത്തിങ്കിൽ നിന്ന് ആഗ്രഹിക്കുന്നുണ്ടെങ്കിൽ നിങ്ങളെ ദൈവവുമായിട്ട് ബന്ധിപ്പിക്കുന്ന പ്രാർത്ഥനാ സമയങ്ങളിൽ ബന്ധിപ്പിക്കുന്ന എന്തെങ്കിലുമൊക്കെ ഒബ്സ്ട്രക്ഷൻസോ തടസ്സങ്ങളോ അല്ലെങ്കിൽ എന്തെങ്കിലും ചിന്തകളോ ഉണ്ടെങ്കിൽ അതെല്ലാം മാറുവാനായിട്ടാണ് കർത്താവ് പറഞ്ഞത്. മുറി അടയ്ക്ക്, പൂട്ട്, തലയിൽ എണ്ണ തേക്കണം. കാര്യം നീ ദൈവസന്നിധിയിൽ നിന്റെ സങ്കടങ്ങളെ ബോധിപ്പിക്കുമ്പോൾ നീ ഉറങ്ങിപ്പോകരുത്. നീ ആശ്രയം ദൈവത്തിങ്കിൽ മാത്രം പ്രാർത്ഥിക്കുവാൻ നീ നിന്റെ മുട്ടുമടക്കി നിന്റെ കരങ്ങളെ ഉയർത്തി ദൈവത്തോട് നീ പ്രാർത്ഥിച്ചാൽ അതിന്റെ റിസൾട്ട് 100%. आप जब कोई विषय के लिए प्रार्थना करते हैं तो परमेश्वर का कलाम आपको यह सिखाता है कि आप जब प्रार्थना करने के लिए जाओ तो अपने कमरे को बंद कर अपने सिर में तेल मलकर आप प्रार्थना करना शुरू करोगे तो असंभव चीजों को आपने प्रार्थना विषय में रखा है, उस असंभव चीजों को परमेश्वर संभव करने के योग्य है. ഞാൻ പറയാൻ വന്നതല്ല, എന്നാലും ഞാൻ ചേർത്ത് പറയാം. എബ്രായർക്ക് എഴുതിയ ലേഖനം 11-ാം അധ്യായത്തിൻ്റെ ലാസ്റ്റ് ഭാഗത്തേക്ക് വരുമ്പോൾ ഇനി എന്തു പറയേണ്ടു എന്ന് പറഞ്ഞ്
കുറേ പേരുടെ കാര്യങ്ങൾ പറയുന്നുണ്ട്. അബ്രഹാം പിതാവിൻ്റെ കാര്യം പറഞ്ഞു, മോശയുടെ കാര്യം പറഞ്ഞു, ഇസഹാക്കിൻ്റെ കാര്യം പറഞ്ഞു, യോശുവയുടെ കാര്യം പറഞ്ഞു, അതുപോലെ തന്നെ ഗിദിയോൻ്റെ കാര്യം പറഞ്ഞു, ശിംശോൻ്റെ കാര്യം പറഞ്ഞു, ഇഫ്താഫിൻ്റെ കാര്യം പറഞ്ഞു, രാഹാബിൻ്റെ കാര്യം പറഞ്ഞു. ഇനി എന്തു പറയേണ്ടു കാര്യം? എന്നിട്ട് പറയുകയാണ്, മോളെ മലയാളമാണോ? അതിൻ്റെ മലയാളമാണെങ്കിൽ അതിൻ്റെ ലാസ്റ്റ് ഇങ്ങനെയാണെന്ന് വായിച്ച്. എന്നിട്ട് പറയണം, അവർ സിംഹങ്ങളുടെ വായടച്ചു, അവർ തീയെ കെടുത്തി. അന്ന് ഭാഗ്യമോ 12 ലാസ്റ്റ്, ഹീബ്രു ചാപ്റ്റർ 11. പതിനൊന്നാം അധ്യായത്തിൻ്റെ ലാസ്റ്റ് ഞാൻ വായിച്ചോളാം. ഇനി 32 ആണ്. ഇനി എന്തു പറയേണ്ടു? ഗിദെയോൻ, ബാരാക്ക്, ശിംശോൻ, ഇഫ്താഫ്, ദാവീദ് എന്നിവരെയും ശമൂവേൽ മുതലായ പ്രവാചകന്മാരെയും കുറിച്ച് വിവരിപ്പാൻ സമയം പോരാ. വിശ്വാസത്താൽ അവർ രാജ്യങ്ങളെ അടക്കി, നീതി നടത്തി, വാഗ്ദത്തം പ്രാപിച്ചു, സിംഹങ്ങളുടെ വായ് അടച്ചു, തീയുടെ ബലം കെടുത്തു, വാളിൻ്റെ വായ്ക്ക് തെറ്റി, ബലഹീനതയിൽ ശക്തി പ്രാപിച്ചു, യുദ്ധത്തിൽ വീരന്മാരായി തീർന്നു, അന്യന്മാരുടെ സൈന്യങ്ങളെ അവർ ഓടിച്ചു. കാര്യം എന്താണെന്നറിയാവോ? ഈ പറയപ്പെട്ട ആൾക്കാരുടെ മുഴുവൻ ആശ്രയം പോയപ്പോൾ അവർ ആശ്രയം ദൈവത്തിൽ വെച്ചതാണ് കാരണം. यहाँ पर हिब्रू इब्रानियों के किताब 11 से 30 से हम लोग पढ़ेंगे तो यहाँ पर वहाँ पे जो व्यक्ति लिखते हैं वो पूछ रहा है कि मैं इस व्यक्ति के इन लोगों के बारे में और क्या बोलूं, इन जो यहाँ पर जो व्यक्ति के नाम बोले गए उनके बारे में कैसे मैं इनको बताऊं, इन्होंने क्या क्या छुटकारा और चमत्कार इन्होंने यहाँ पर प्रकट किया है. പ്രാർത്ഥനയ്ക്ക് റിസൾട്ട് ഉണ്ട്. प्रार्थना का एक उत्तर जरूर है. നമ്മൾ പ്രാർത്ഥനയ്ക്കായിട്ട് നമ്മുടെ സമയത്തെ ചെലവഴിപ്പിക്കുമ്പോൾ, ഇപ്പം ഞാൻ പ്രാർത്ഥിക്കാൻ പോവുകയാണെന്ന് സുജയോട് പറയേണ്ട കാര്യമില്ല, ഞാൻ പ്രാർത്ഥിക്കാൻ പോവുകയാണെന്ന് പാസ്റ്ററോട് പറയേണ്ട കാര്യമില്ല, ഞാൻ പ്രാർത്ഥിക്കാൻ പോവുകയാണെന്ന് പാസ്റ്ററോട് പറയേണ്ട കാര്യമില്ല. ഇത് ഞാനും എൻ്റെ ദൈവവുമായിട്ടുള്ള ഇടപാടാണ്. मैं जब प्रार्थना करने के लिए जाता हूं तो मैं अपनी बीवी को या अपने पासमान को बोलकर जाने की जरूरत नहीं है. मैं जब प्रार्थना करता हूं कि वो परमेश्वर जो संबंध है उस संबंध में बैठ के मैं प्रार्थना करता हूं. ഒറ്റയ്ക്ക് പ്രാർത്ഥിച്ച് നിങ്ങൾ പ്രാക്ടീസ് ചെയ്യണം. आप अकेले बैठकर प्रार्थना करने का एक जिम्मेदारी आप लोग लेना है. വിഷയം ഏതുവാകട്ടെ പ്രാർത്ഥിച്ച് അതിൻ്റെ മേൽ ജയിക്കണം. आपका विषय जो भी हो, प्रार्थना में आप भरना शुरू करते हैं, उसमें उत्तर जरूर आपको मिलेगा. സാധ്യമല്ലെന്ന് ബോധ്യമുള്ള ഉറപ്പുള്ള വിഷയത്തിൽ പ്രാർത്ഥിക്കാൻ നമുക്ക് ബുദ്ധിമുട്ടാണ്. जब आप ऐसा सिचुएशन आता है कि ये कभी मेरे जीवन में सही नहीं हो पाएगा, वो सही नहीं हो पाएगा, ऐसे विषयों के लिए प्रार्थना करना बहुत दिक्कत है. ഒന്നും കൂടി പറയാം, ഒരിക്കലും കൂടി പറയാം. അത് സാധിക്കത്തില്ല, ഈ വിഷയം നടക്കത്തില്ല, അങ്ങനെ ഒരു ഓപ്പണിംഗ് ഉണ്ടാകത്തില്ല. അത് സാഹചര്യം, നിയമം, എല്ലാ വിധത്തിലും അത് ബൈൻഡപ്പായി പോയി, അത് ബന്ധിക്കപ്പെട്ടു. ഇനി ഈ വിഷയം നടക്കത്തില്ല എന്ന് എല്ലാ രീതികളിലുമുള്ള സയൻസ് ഉണ്ട്, ലക്ഷണങ്ങളുണ്ട്, അത് നടക്കത്തില്ല. ആ വിഷയത്തിൽ പ്രാർത്ഥിക്കാൻ നമുക്ക് ബുദ്ധിമുട്ടാണ്. जो विषय के लिए आपको लगता है कि बहुत दिक्कत है, उसके खिलाफ नियम है, आपको सब कुछ हर जगह से वो आपको दिक्कत ही ले रहा है, दिक्कत ही दिख रहा है, उस विषय के लिए प्रार्थना करना बहुत मुश्किल है. അത് മനസ്സിലായവരൊന്ന് കരം ഉയർത്തിക്കുക. മനസ്സിലായില്ല, जिन लोगों को समझ आया आप अपने हाथों को ऊंचा करें. ഒന്നും കൂടെ പറയാം. ഒരു സാധ്യതയില്ല, कोई भी वो उस विषय को होने के लिए कोई भी मुमकिन नहीं है. വണ്ടിയിൽ പെട്രോൾ ഒരു തുള്ളി പോലും ഇല്ല, गाड़ी में थोड़ा सा भी पेट्रोल नहीं है. ഇലക്ട്രിക്കിന്റെ വയർ താഴെ നിന്ന് കട്ട് ചെയ്തിരിക്കുകയാണ്. जो इलेक्ट्रिकल जो गाड़ी का जो इलेक्ट्रिक ഈ റൂമിലേക്ക് വരുന്നുള്ള ഇലക്ട്രിക്കൽ കണക്ഷൻ കട്ട് और ചെയ്തിരിക്കുകയാണ്. जो रूम को आने का जो इलेक्ट्रिकल है वो बंद काट दिया गया है. അജിത് പാഷ പറയുക ലൈറ്റ് ഇടാൻ. और अजित पास्टर बोल रहा है कि लाइट डालने के लिए, വണ്ടിയിൽ ഫ്യൂൽ ഇല്ലെന്ന് ബോധ്യമായിട്ടും പറയുകയാണ് സ്റ്റാർട്ട് ചെയ്യാൻ. और गाड़ी में एक बूंद पेट्रोल भी नहीं है तो बोल रहे हैं कि गाड़ी ऑन करने के लिए बोल रहे हैं. അവിടെ പ്രാർത്ഥിക്കാൻ കഴിയുമോ? वहां पर प्रार्थना आप कर सकते हो क्या? യേശു പറഞ്ഞ ഒരു പദം ചേർത്ത് പറയാനാണ് ഞാൻ അതിന്റെ ബാക്ക്ഗ്രൗണ്ട് പിടിച്ചത്. यीशु मसीह वहां पर एक वाक्य बोल रहा है, उसको मैं बताना चाहता हूं आपको. എനിക്ക് അജിത് പാസ്റ്റർക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കാൻ കഴിയും. मैं अजित पास्टर के लिए मैं प्रार्थना कर सकता हूं. ഇവിടെ ഇരിക്കുന്ന എല്ലാവർക്കും വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കാൻ കഴിയും. मैं यहाँ पर बैठे हुए हर एक व्यक्ति के लिए मैं प्रार्थना कर सकता हूं. എന്നാൽ എന്നെ ഒന്ന് ഉപദ്രവിക്കുന്ന വ്യക്തിക്ക് വേണ്ടി, ശത്രുക്കൾക്ക് വേണ്ടി നീ പ്രാർത്ഥിക്കുമ്പോൾ Amen. നിന്റെ മനസ്സ്
പ്രതീക്ഷകളില്ലാത്ത വിഷയത്തിൽ നീ പ്രാർത്ഥിച്ച് ജയിക്കണമെങ്കിൽ നീ ശത്രുക്കൾക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിച്ച് ആദ്യം നീ ജയിക്കണം. आप किसी के लिए भी आप प्रार्थना कर सकते हैं, लेकिन जो आपको दुख पहुंचाए, जो आपके शत्रु है, आपके जीवन में छुटकारा होने के लिए आप उनके लिए प्रार्थना करना शुरू करोगे तो आपके जीवन में चंगाई होगा. എന്നെ സ്നേഹിക്കുന്നവർക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കാൻ എനിക്ക് ഒരു എഫേർട്ടും വേണ്ടെന്നേ. जो मेरे से प्यार करते हैं वो उनके लिए मैं प्रार्थना करना बहुत ही आसान है. ഏറ്റവും ഈസിയാ സ്നേഹിക്കുന്ന വ്യക്തിക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കാൻ. जो मेरे साथ खड़े हैं उनके लिए प्रार्थना करना बहुत ही आसान है. അറിയില്ലാത്തവർക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കാൻ അതിനേക്കാളും ഈസിയാ. जो जिनको मैं जानता भी नहीं उनके लिए प्रार्थना करना बहुत आसान है. ചിലർ കാണാമല്ലോ 3 ദിവസമൊക്കെ ഇംഗ്ലണ്ടിൽ ഇരുന്ന് ഒറീസയ്ക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കുന്നത് കണ്ടിട്ടുണ്ടോ? यहाँ पे व्यक्ति लोगों को देखा है कि यहाँ पर बैठ के ओडिशा में जिनको जानते भी नहीं ओडिशा के लिए बैठ के 3 दिन बैठ के प्रार्थना करते हैं. ഒറീസയിലെ ഒരാളെ അറിയത്തില്ല. ओडिशा में एक व्यक्ति को भी नहीं जानते. ഒറീസ എവിടാന്ന് പോലും അറിയത്തില്ല. ओडिशा कहाँ पे है वो भी नहीं पता. ഒറീസയിൽ ഉപദ്രവം ഏൽക്കുന്നു ക്രിസ്ത്യാനികൾ. ओडिशा में बहुत तनाव चल रहा है, इसके लिए प्रार्थना कर रहे हैं. അതിനെ നമ്മൾ കണ്ടാൽ മാറി നടക്കുന്ന ആൾക്കാരും ഉണ്ട്, നമ്മളെ കണ്ടാൽ മാറി നടക്കുന്ന ആൾക്കാരും ഉണ്ട്. അവർക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കാൻ സമയമില്ല. लेकिन जो व्यक्ति आपको देखकर भाग जाते हैं या आप जो व्यक्ति को देखकर आप दूर हो जाते हैं उनके लिए प्रार्थना करना बहुत मुश्किल है. നമ്മളെ ഉപദ്രവിച്ചവർക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിച്ച് നമുക്ക് ജയിക്കാൻ കഴിഞ്ഞെങ്കിൽ മാത്രമേ ഉള്ളൂ ദൈവമക്കളെ ഒബ്സ്ട്രക്ഷൻസിന്റെ തടസ്സങ്ങളുടെ സാധ്യതകളില്ലാത്ത വിഷയത്തിൽ പ്രാർത്ഥിച്ച് നമുക്ക് പ്രാപിക്കാൻ കഴിയുള്ളൂ. जो व्यक्ति के लिए आपके दुश्मनी है या जो दुष्टता आपसे किया है, जब आप उनके लिए प्रार्थना करोगे जो उस समय जिस विषय के लिए जो मुमकिन नहीं है, तब परमेश्वर वो मुमकिन को मुमकिन कर देगा. നമ്മുടെ മനസ്സിനെ കെടുത്തും. हमारे मन को क्या करेगा? निराश में डाल देगा. നമ്മുടെ ഉത്സാഹത്തെ കെടുത്തും. हमारा जो ऊर्जा है उसको खत्म कर देगा. നമ്മുടെ എല്ലാ പ്രതീക്ഷകളും ഇല്ലെന്ന് അവരാക്കി തീർക്കും. हमारे जो भी प्रतीक्षा है उस सबको क्या है शैतान खत्म कर देगा. ആ വ്യക്തിക്ക് വേണ്ടി നമ്മൾ പ്രാർത്ഥിക്കാൻ തയ്യാറായാൽ, उस व्यक्ति के लिए जिसने हमें निराशा में हमारी प्रतीक्षा को तोड़ा, उस व्यक्ति के लिए हम प्रार्थना करने शुरू करेंगे तो പക്ഷെ നമ്മൾ അവരെ കെട്ടിപ്പിടിക്കുന്ന രീതികളിൽ പ്രാർത്ഥിക്കുകയും ചെയ്യണം. हम उनको गले लगाकर प्रार्थना करने के लिए योग्य हम तैयार होना है. കാര്യം ദൈവമക്കള് ദൈവത്തിന്റെ ഉള്ളംകൈയിൽ ഇരിക്കുന്നവരാ. परमेश्वर के जन क्या वो परमेश्वर के हाथों में बैठे हुए हैं, ऐसे वचन में लिखा गया है. നിങ്ങളുടെ എല്ലാവരുടെയും പേരുണ്ട് ജീവന്റെ പുസ്തകത്തിൽ. जीवन के किताब में आप सबका नाम वहां पे लिखा गया है. ഉപദ്രവിച്ചവരെ ദൈവം നോക്കിയും വെച്ചിരിക്കുക. जिसने आपको तंग किया, जिसने आपको दुख पहुंचाया, उस सबको परमेश्वर सब जानते हैं. നമ്മൾ അവരെ സ്നേഹിച്ച് പ്രാർത്ഥിക്കേണ്ടത് എങ്ങനെയാണെന്നറിയാമോ? കർത്താവേ അവർ ചെയ്തതെന്തെന്നറിയായികയാൽ നീ അവരോടൊന്ന് ക്ഷമിച്ചേക്കണമേ. आप ऐसे प्रार्थना करना चाहिए कि जिसने आपको तंग पहुंचाया, आपको दुख पहुंचाया, ऐसे प्रार्थना करना कि परमेश्वर वो नहीं जानते उन्होंने क्या किया, उनको आप क्षमा करो. നമ്മൾ അവർക്ക് വേണ്ടി വാസ്തവമായിട്ട് ദൈവം ഹൃദയങ്ങളെ അറിയുന്നു. എൻ്റെ ബിജു ചെറിയാൻ ബിനോയ്ക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കുമ്പോൾ അതിനകത്തുള്ള സത്യസന്ധത എന്താണെന്ന് എൻ്റെ ദൈവം നോക്കിയിട്ടേ ആ പ്രാർത്ഥന കേൾക്കുകയുള്ളൂ. आमीन. जो व्यक्ति मेरा और दूसरे व्यक्ति के अंदर क्या तनाव चल रहा है उसको परमेश्वर बहुत अच्छी तरह जानता है. तभी परमेश्वर आपके प्रार्थना को सुनेगा. ഈ പ്രാർത്ഥന എനിക്ക് വേണ്ടി ബിനോയ്ക്ക് വേണ്ടി ഉണ്ടല്ലോ, പരസ്യ പ്രാർത്ഥന അല്ല ഉദ്ദേശിക്കുന്നത്. എനിക്ക് എല്ലാവരുടെ മുമ്പിൽ പ്രാർത്ഥിക്കാൻ കഴിയും. എൻ്റെ രഹസ്യ പ്രാർത്ഥന, രഹസ്യമുറിയിൽ ഞാൻ ബിനോയ്ക്ക് വേണ്ടി മുട്ടുമടക്കി പ്രാർത്ഥിക്കുകയാണ്. കർത്താവേ, അവൻ്റെ അറിവില്ലായ്മയിൽ അവനെ ഒരു പക്ഷെങ്കിൽ ശത്രു ഉപയോഗിച്ചതാകാം, അല്ലെങ്കിൽ അവൻ എന്തെങ്കിലും അവൻ്റെ പ്രയാസവേളയിലാകാം അവൻ അങ്ങനെയൊക്കെ സംസാരിച്ചത്, അങ്ങനെയൊക്കെ എനിക്കെതിരെ നീർന്നത്, അല്ലെങ്കിൽ എനിക്കെതിരെ പ്രവർത്തിച്ചത്, എൻ്റെ നന്മയെ മുടിപ്പിച്ചത്, എൻ്റെ കുഞ്ഞുങ്ങളെ ഉപദ്രവിച്ചത്, എൻ്റെ പ്രതീക്ഷകളെ അസ്തമിപ്പിച്ചതൊക്കെ അവൻ്റെ അറിവില്ലായ്മയാണ്. കർത്താവേ, അവന് സുബോധം കൊടുത്ത് അവനെ ശിക്ഷിക്കരുത്. അവനോട് മനസ്സലിയണമേ, അവനോട് നീ കരുണ കാണിക്കണമേ. അങ്ങനെ നമ്മൾക്ക് തന്നെ കോൺഫിഡൻ്റ് ആകണം, കർത്താവ് അവൻ്റെ മേലുള്ള ന്യായവിധിയെ മാറ്റിയിരിക്കുന്നു എന്ന് ബോധ്യം വരുമ്പോൾ നമ്മൾ പറയണം, കർത്താവേ, ഈ വിഷയത്തിൻ്റെ കൂടെ എൻ്റെ വിഷയം കൂടി അങ്ങോട്ട് ഞാൻ ചേർത്ത് വെക്കുകയാണ്. ഇതിൻ്റെ മേലും അത്യുന്നതനായ ദൈവമേ, നിന്റെ കരമിറങ്ങണമേ.
मैं एक व्यक्ति, जो व्यक्ति ने मेरे को दुख पहुंचाया, मेरे को ठेस पहुंचाया, उस व्यक्ति के लिए मैं दूसरों के सामने बड़े कलीसिया में बैठ के मैं प्रार्थना कर सकता हूं, लेकिन उससे बेहतर मैं अपने कमरे में मैं उस व्यक्ति के लिए जिसने मुझे ठेस पहुंचाया मैं प्रार्थना करना शुरू करूंगा। तो इतना भरकर हम प्रार्थना करना शुरू कर, परमेश्वर का हाथ उनके जीवन में काम हो गया। उस विश्वास से प्रार्थना करना शुरू करोगे तो परमेश्वर आपके जीवन में भी प्रतिफलों को देने वाला परमेश्वर है। യേശുവിന്റെ ശിഷ്യന്മാർ ചോദിക്കുകയാണ്, പ്രാർത്ഥിക്കാൻ ഞങ്ങളെ പഠിപ്പിക്കണമേ। परमेश्वर के ये चेले लोग परमेश्वर से, यीशु मसीह से पूछ रहे हैं, मुझे भी प्रार्थना करना सिखाओ। യേശുവിന്റെ ക്രൂശിലെ മൊഴിയിൽ അതിന്റെ ഒരു മറുപടി ലഭ്യമാകുന്നുണ്ട്। यीशु मसीह के वचन बोली में उसका उत्तर मिल रहा है। 7 മൊഴികളാണ് പഠിപ്പിക്കുന്നത്। वहां पर 7 बोली वहां पर बताया गया है। ഒരു മൊഴിയാണ്, ഇവർ ചെയ്യുന്നത് എന്തെന്നറിയായികയാൽ കർത്താവേ നീ ഇവരോട്, ദൈവമേ ഇവരോട് ക്ഷമിക്കണമേ। वहां पे सबसे पहला जो बोली वहां पे यीशु मसीह सिखाता है कि ये क्या कर रहे हैं, उनको वो नहीं जानते, तो इनको क्षमा करें आप। നമ്മളെ ഉപദ്രവിച്ചവരുടെ മേൽ നമ്മൾ സ്നേഹത്തിൽ പ്രാർത്ഥിക്കാൻ, അവരോട് കരുണ കാണിക്കണമേ, അവരെ കർത്താവെ ശിക്ഷാവിധിയിൽ അകപ്പെടുത്തരുതേ, ഇങ്ങനെ പ്രാർത്ഥിക്കുന്നതിൻ്റെ പേര് പ്രാർത്ഥന എന്നല്ല ബൈബിളിൽ പറയുന്നത്। നീ അവർക്ക് വേണ്ടി ഇന്റർസെക്ഷൻ അല്ലെങ്കിൽ മധ്യസ്ഥത, പക്ഷപാതം ചെയ്യുക എന്നാണ് പറയുന്നത്। यहाँ पर जो व्यक्ति ने आपको ठेस पहुंचाया या दुख पहुंचाया, उस व्यक्ति के लिए जब आप प्रार्थना में भरना शुरू करोगे, प्रार्थना में आप अकेले उनके लिए प्रार्थना करोगे, वो प्रार्थना नहीं है, एक मध्यस्थ प्रार्थना उसको कहलाते हैं। प्रार्थना, मध्यस्थ प्रार्थना, प्रार्थना और मध्यस्थ एक इंटरसेडिंग प्रेयर बोलते हैं उसको। പ്രാർത്ഥന എന്ന് പറയുന്നത് ഞാനും ദൈവവുമായിട്ടുള്ളത്, प्रार्थना जो है मैं और परमेश्वर के बीच में है, ദൈവവും ഞാനുമായിട്ടുള്ളത്। और जो परमेश्वर है मेरे बीच में, वो प्रार्थना कहलाता है। എന്റെ വിഷയം ദൈവത്തിന്റെ വിഷയം, मेरा जो विषय है वो परमेश्वर का विषय है, ദൈവത്തിന്റെ വിഷയം എന്റെ വിഷയം। परमेश्वर का विषय मेरा विषय है। മധ്യസ്ഥ പ്രാർത്ഥന, ഞാൻ ബിനോയ്ക്ക് വേണ്ടി എന്റെ വിഷയം പ്രാർത്ഥിക്കുന്നത് പോലെ പ്രാർത്ഥിക്കുകയാണ്। और जो मध्यस्थ इंटरसेडिंग प्रेयर है वो दूसरे व्यक्ति के लिए जैसे प्रार्थना करना, वो होता है इंटरसेडिंग प्रेयर। മറ്റുള്ള വ്യക്തിക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിച്ച് ഞങ്ങൾ ഞങ്ങളുടെ കടക്കാരോട് ഞങ്ങൾ ക്ഷമിക്കുന്നത് പോലെ ഞങ്ങളുടെ കടങ്ങളും പാപങ്ങളും നീ ഞങ്ങളോട് ക്ഷമിക്കണമേ, പ്രാർത്ഥന പഠിപ്പിക്കുക കർത്താവ്। അപ്പം മറ്റുള്ളവരോട് നമ്മൾ എങ്ങനെ ക്ഷമിക്കുന്നു, കർത്താവിന് പറയണം ഞങ്ങൾക്ക് അന്നുള്ള ആഹാരം തരണമേ। മധ്യസ്ഥ പ്രാർത്ഥനയും പ്രാർത്ഥനയും ഒരു ലിങ്കായിട്ട് പോയില്ലെങ്കിൽ നമ്മുടെ വ്യക്തിപരമായിട്ടുള്ള പ്രാർത്ഥനയൊന്നും കർത്താവ് കേൾക്കില്ല। यहाँ पर यीशु मसीह बहुत ध्यान से एक चीज को जो समझाते हैं, जो आपका प्रार्थना है और जो मध्यस्थ इंटरसेडिंग प्रेयर वो एक साथ नहीं चलेगा तो आपके प्रार्थना का कोई फल नहीं है। നാളെ മാഞ്ചസ്റ്റർ ചർച്ച് വരുന്നവരോട് ഞാൻ ചോദ്യം ചോദിക്കാൻ ഇരിപ്പുണ്ട്, നിങ്ങൾക്ക് ഞാൻ അഡ്വാൻസ് ആയിട്ട് പറഞ്ഞേക്കാം। जो कल मैनचेस्टर में जो कलीसिया में कल जो लोग आना चाहते हैं उनको लिए सबके लिए एक सवाल रखा, मैं वो आज मैं आप लोगों में पूछना चाहता हूँ। ഈ നാളെ പറയും, നിങ്ങൾക്കത് ഒരു റിപ്പീറ്റേഷൻ തോന്നും അവിടെ, പക്ഷെ അന്നേരം നിങ്ങൾ ആദ്യം കേൾക്കുന്ന പോലെ ഇരുന്നേക്കണം। आप लोगों को मैं सवाल मैं पूछ रहा हूँ, आप लोगों कल वहां पे आएगा तो आपको सवाल पहले से पता है, लेकिन आप अचंबा होकर बैठना वहां पर। പുതിയ നിയമസഭയ്ക്ക്, ന്യൂ ടെസ്റ്റമെന്റ് ചർച്ച് ഓഫ് ഗോഡിന് नए नियम कलीसिया के लिए നമുക്ക് ഒരു സൺഡേ സർവീസ് എങ്ങനെ നടത്തണമെന്നുള്ളൊരു ആരാധനാ ക്രമമില്ല ഇതിനകത്ത്। यहाँ एक रविवार को कैसे आराधना चलाना है वो यहाँ पर नहीं लिखा गया है। ഞാൻ ശുശ്രൂഷ ഇറങ്ങി 20 വർഷമായിട്ട് ഇത് തിരയുക, ഇതിനകത്ത് എവിടെയെങ്കിലും ഒക്കെ ഉണ്ടോ എന്ന്। मैं 20 साल हो गया सेवकाई में उतर के, मैं तब से देख रहा हूँ कि रविवार को कैसे आराधना करते हैं, यहाँ पे इसमें कहीं लिखा है या नहीं। ഇപ്പം എന്നോട് അജിത് പാസ്റ്റർ ചോദിക്കുകയാണ്, ഈ പാസ്റ്റർ ചോദിക്കുകയാണ്, ഞാൻ അതിൻ്റെ ഒരു ക്രമമൊക്കെ പറഞ്ഞു കൊടുക്കും। ആദ്യം ഒരു പ്രാർത്ഥന, പിന്നെ ഒന്ന് സ്തോത്രം ചെയ്യണം, പിന്നെ ഒരു പാട്ട്, പിന്നെ ഒരു ആവേശപ്പാട്ട്, പിന്നെ ഒരു സമർപ്പണം, ക്രൂശ്, പ്രസംഗം, ലോർഡ് സപ്പർ, ആശീർവാദം। मैं जो मेरे साथ खड़े हैं वो लोग मेरे से आके पूछेंगे कैसे सेवकाई करते हैं, रविवार की कलीसिया कैसे चलेगा। तो सबसे पहले प्रार्थना, उसके बाद गीत, फिर एक तेज से गीत, फिर वचन बोलना, फिर प्रभु भोज की सेवकाई, ऐसे क्रम में क्या है हम सेवकाई चला सकते हैं। मैं ऐसे मैं बता सकता हूँ। ഒരാൾ എന്നോട് പറഞ്ഞു, സങ്കീർത്തനങ്ങളാലും സ്തുതികളാലും ആത്മീയ ഗീതങ്ങളാലും തമ്മിൽ പ്രബോധിപ്പിച്ചും അങ്ങനെയൊക്കെ പറഞ്ഞ് എന്നോട് ഇങ്ങനെ പറഞ്ഞു। मेरे से एक व्यक्ति ने बोला है कि भजन संगीता गाकर, भजन संगीता को गीत को सुनाकर ही क्या है ऐसे सेवकाई में बढ़ना चाहिए। ഇത് ഞാനും
ഇദ്ദേഹവും തമ്മിൽ വീട്ടിൽ കാണുമ്പോഴും വഴിയിൽ കാണുമ്പോഴും നടക്കേണ്ട കാര്യങ്ങളാണ്. പരസ്പരം ഞങ്ങൾ അങ്ങോട്ടും ഇങ്ങോട്ടും ബലപ്പെടുത്തി ഞങ്ങൾക്ക് രണ്ടുപേരും ദൈവം ചെയ്ത കാര്യങ്ങളെ ഓർത്ത് സ്തോത്രം ചെയ്യുന്നു. ഒരു സഭ കൂടി വരുമ്പോൾ എങ്ങനെ ആയിരിക്കണമെന്നൊന്നും തിരുവചനത്തിൽ പറയുന്നില്ല. ये चीज कैसे होना है, जब हम लोग जब मिलकर जब बैठते हैं, जो हम जब बात विलाप करते हैं, तो ऐसे चीज इस ढंग में होना चाहिए, लेकिन ऐसा सब चीज एक वचन में नहीं लिखा गया है. നമ്മുടെ ഒരു ആരാധനയുടെ ഒരു രീതി എന്ന് പറയുന്നത് ഒരു സ്ലോ പാട്ട് പാടി നമ്മൾ പിന്നെ ഇച്ചിരി സ്പീഡ് കൂട്ടി നമ്മൾ അന്യഭാഷയിൽ 2 വാക്ക് സഭയിൽ പറഞ്ഞില്ലെങ്കിൽ നമ്മുടെ ചിന്തയും നടത്തുന്ന എൻ്റെ ചിന്തയും കടന്നു വന്നവരുടെ ചിന്തയും തിരിച്ചു പോകുമ്പോൾ നമ്മുടെ വാഹനത്തിലുള്ള സംസാരവും വീട്ടിൽ വന്നാലും എല്ലാം പറയുന്നതിനാണെന്നറിയോ, ചർച്ച ഇന്നൊരു ഡ്രൈ ആയിരുന്നു. कलीसिया में जब हम आते हैं तो हम देखते हैं परमेश्वर के दास प्रार्थना करके शुरुआत करते हैं, फिर आराम से एक गाना गाते हैं, फिर तेज से गाना गाते हैं, फिर थोड़ा और तेज से गाना गाते हैं, 2 शब्द अन्य भाषा के बोलते हैं. लेकिन ऐसा जब नहीं होता है, कुछ कोई तेजी नहीं पकड़ता है, तो हम अपने घरों में आकर बोलते हैं आज बहुत कलीसिया सूखा था, कुछ अच्छा नहीं था, ऐसे हम लोग बोलते हैं. എനിക്ക് തോന്നിയില്ല ഇന്ന് ഗ്രേസ് ഒക്കെ ഇവിടെ നിന്ന് അന്യഭാഷയിൽ കുറേ എക്സോട്ടേഷനൊക്കെ നടത്തിയെന്ന് എനിക്ക് തോന്നുന്നില്ല. यहाँ पर जो गायक दल है उन्होंने यहाँ पर आके ज्यादा कुछ बोला, कुछ भी अन्य भाषा उन्होंने कुछ नहीं किया. അതിന്റെ അർത്ഥം ഗ്രേസ് അഭിഷേകം പ്രാപിച്ചിട്ടില്ല എന്നുള്ളതല്ല. उसका मतलब ये नहीं है कि उन्होंने अभिषेक पाया है, वो नहीं है उसका मतलब. അവക്ക് അഭിഷേകത്തിന്റെ ഭാഷയിൽ അവക്ക് ഇവിടെ ഒന്ന് ലീഡ് ചെയ്യാൻ അറിയാൻ മേലെന്നുള്ളതല്ല. उनको अभिषेक के नाम पर उसको कैसे यहाँ पर लीड करना है वो भी ऐसा नहीं बता सकते. നമ്മുടെ ഒരു ചിന്തയാണ് അങ്ങനെ പറഞ്ഞെങ്കിലേ ഉള്ളൂ ദൈവം കേൾക്കുകയുള്ളൂ, അതിലാണ് അതിന്റെ ഒരു ഫുൾഫിൽമെന്റ് എന്നുള്ള ഒരു ധാരണ കിടക്കുകയാണ്. हम सोचते हैं कि जो नियम से कानून से कलीसिया चलना है वैसे ही चलेगा तो ये परमेश्वर का हिसाब से आराधना हो रहा है, हम सब समझ सकते हैं. നാളെ ഞാൻ മാഞ്ചസ്റ്ററിൽ ചോദിക്കാൻ പോകുന്നത് ഇതാണ്. मैं कल जो कलीसिया में जो सवाल मैं पूछने जा रहा वो ये है, ഇന്ന് ആലയത്തിൽ അന്യഭാഷ പറഞ്ഞവരെല്ലാം കര ഉയർത്താൻ ഒന്ന് പറയും ഓർത്തെങ്കിലും. जो किसने अन्य भाषा बोला वो अपने हाथों को ऊंचा करे. അപ്പം ഒരാൾ ഉയർത്തിയില്ലെന്നിരിക്കും, ഞാൻ അവനെ ഒന്നുകൂടെ നോക്കി ചോദിക്കും അന്യഭാഷ പറഞ്ഞില്ല ഇന്ന്, അപ്പൊ അവന് ഉയർത്തും, കൊണ്ട് ഉയർത്തിപ്പിക്കും. जिस व्यक्ति ने अन्य भाषा नहीं बोला उसको भी देखकर मैं पूछूंगा कि तुमने नहीं बोला, तो वो भी थोड़ा चौकित होकर वो बोला कि अन्य भाषा वो मैंने बोला, वो भी हाथ ऊंचा करेगा. അന്യഭാഷയെ കുറിച്ച് പഠിപ്പിക്കുന്നത് എന്നാണെന്നറിയാമോ? अन्य भाषा के बारे में आपको क्यों सिखा रहा हूं मैं? അന്യഭാഷയിൽ സംസാരിക്കുന്നവൻ ദൈവത്തോട് സംസാരിക്കുന്നു. अन्य भाषा से जो बात करता है वो परमेश्वर से बात करता है. അത് ബിജു ചെറിയാൻ കാണണ്ട. वो जो पासमान वो आसपास के व्यक्ति देखने की जरूरत नहीं है. പാസ്റ്റർ ബിനോ അറിയണ്ടത്. यहाँ पे जो साथ में बैठे उनको पता होने की जरूरत नहीं है. അറിയണ്ട. पास्टर अजित जाने की जरूरत नहीं है. അവൻ ദൈവത്തോടാ സംസാരിക്കുന്നത്. वो अन्य भाषा बोलते हैं, वो परमेश्वर से बातचीत करते हैं. ആലയത്തിൽ വന്ന് 10 പേരുടെ മുമ്പിൽ ദൈവത്തോട് സംസാരിക്കാം. आलय में आकर परमेश्वर से भी बात कर सकते हैं. അപ്പൊ ആലയത്തിൽ കരം ഉയർത്തും എല്ലാവരും. और सब लोग जब कलीसिया में आते हैं सब लोग अपने हाथों को ऊंचा करते हैं. ചോദ്യം ഇതാണ്, നാളെ कल सवाल ये है, ലാസ്റ്റ് സൺഡേ മുതൽ ഈ സൺഡേ വരെ जो लास्ट संडे से इस संडे तक വീട്ടിൽ घर पे എത്ര പേർ അന്യഭാഷയിൽ ദൈവത്തോട് സംസാരിച്ചു? कितने लोग अन्य भाषा और प्रार्थना में समय व्यतीत किया? സഭയിലാണോ അന്യഭാഷ പറയേണ്ടത്, വീട്ടിലാണോ അന്യഭാഷ പറയേണ്ടതെന്ന് ഇതിനകത്ത് എഴുതിയിട്ടുമുണ്ട്. പക്ഷേ कलीसिया में अन्य भाषा बोलना है या जो अपने घर पे अन्य भाषा बोलना है वो यहाँ पर इसमें लिखा गया है. സർവീസിന്റെ ക്രമമില്ല ഇതിനകത്ത്, ആരാധന ക്രമമില്ല. ये सेवकाई कैसे होना है उसका कोई क्रम नहीं है. പക്ഷെ അന്യഭാഷ എവിടെ ഉപയോഗിക്കണമെന്ന് പറഞ്ഞിട്ടുമുണ്ട്. वो लेकिन अन्य भाषा कहाँ पर उपयोग करना है वो यहाँ पर लिखा गया നമ്മൾ है. അതിനെ തിരിച്ചു, लेकिन हमने उसको उल्टा कर दिया. നമ്മൾ ക്രമം ഉണ്ടാക്കി, हमने क्या किया, क्रम कर दिया. ഇല്ലാത്ത ക്രമം നമ്മൾ ഉണ്ടാക്കി. हमने जो एक क्रम में जो सेवकाई चलना था हमने उसको बना दिया. അന്യഭാഷ വീട്ടിൽ പറയേണ്ടത് നമ്മൾ നാട്ടിൽ പറയേണ്ടത്, നാട്ടിൽ പറയാത്തത് നമ്മൾ സഭയിൽ പറയുക. जो अन्य भाषा हम अपने घर में बोला, जो प्रार्थना हमारे घर पे होना चाहिए थे वो हम यहाँ पर अपने कलीसिया में आकर बोलते हैं. പ്രാർത്ഥനയിൽ ദൈവത്തോട് സംസാരിക്കുമ്പോൾ, ഞാൻ ബിനോയ്ക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കുമ്പോൾ, മധ്യസ്ഥത ഇന്റർസെഷൻ ചെയ്യുമ്പോൾ, ഞാൻ ഈ വ്യക്തിക്ക് വേണ്ടി ഇടിവിൽ നിന്ന് പക്ഷപാതം പിടിക്കുമ്പോൾ,
എൻ്റെ ഹൃദയത്തിൽ ഈ വ്യക്തിയോട് ചിലപ്പോൾ എനിക്ക് ക്ഷമിക്കാൻ പറ്റാത്ത രീതികളിലുള്ള അകൽച്ചകളുള്ളപ്പോൾ എൻ്റെ സ്വർഗത്തിലെ ദൈവം എൻ്റെ ബലഹീനതകളെ അറിഞ്ഞ് ആ സമയത്ത് എൻ്റെ നാവിൽ നൽകുന്ന ഭാഷയാണ് അന്യഭാഷ. ആ സമയത്ത് ഞാൻ ബിനോയ്ക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കുമ്പോൾ എൻ്റെ അധരത്തിലൂടെ വരുന്ന ഭാഷ എൻ്റെ സ്വർഗം തരുന്നതാണ്. അതായത് നിന്നെക്കൊണ്ട് ക്ഷമിക്കാൻ, നിന്നെക്കൊണ്ട് പൊറുക്കാൻ, നിൻ്റെ ഈ ബലഹീന വശത്തിൻ്റെ മേൽ ഞാൻ സ്വർഗത്തിലെ ദൈവത്തോട് സംസാരിക്കുവാൻ നിന്റെ നാവിൽ എക്സ്ക്ലൂസീവായിട്ട് തന്നിരിക്കുന്ന ഒരു ഭാഷയാ അന്യഭാഷ. ഇത് മധ്യസ്ഥ പ്രാർത്ഥനകളിലും പേഴ്സണൽ പ്രാർത്ഥനകളിലുമാണ് കൂടുതൽ ഉയരേണ്ടത്. जब आप एक व्यक्ति के लिए जब प्रार्थना करते हैं, बड़े झुंड में बैठ के प्रार्थना करते हैं, एक व्यक्ति के लिए आप खुलकर जब प्रार्थना नहीं कर पाते, तब आपके शब्द में, आपके जवान में अन्य भाषा के रीति में परमेश्वर स्वर्ग हमसे बात करते हैं. तब हम अन्य भाषा से बढ़कर दूसरों के लिए और मध्यस्थ प्रार्थना में हम लोग भरते हैं. ഒറ്റ വാക്ക് പറഞ്ഞ് നിർത്തുകയാണ്. एक ही शब्द बोलकर मैं जल्दी में बैठूंगा. യാക്കോബിന്റെ ലേഖനം ജെയിംസ് 5:16 ഒന്ന് വായിക്കാമോ? ജെയിംസ് യാക്കോബിന്റെ ലേഖനം 5:16 വാക്യം. इसलिए तुम आपस में एक दूसरे के सामने अपने अपने पापों को मान लो और एक दूसरे के लिए प्रार्थना करो जिससे चंगे हो जाओ. മതി, ഞാൻ അവിടെ പറയാം. കാര്യം ഇന്റർസെഷനെ ദൈവം വില കൊടുക്കുന്നു. ഇന്റർസെഷന് വേണ്ടിയിട്ട് ആര് നിങ്ങൾ സമയം വില കൊടുക്കുന്നോ അത് സ്വർഗത്തിലും, അതായത് ഗോഡ് വാല്യൂസ് ഇന്റർസെഷൻസ് എന്നാണ് അവിടെ എഴുതിയിരിക്കുന്നത്. ദൈവം മധ്യസ്ഥ പ്രാർത്ഥനയ്ക്ക് ഒരു വില കൊടുക്കുന്നു. जब आप एक दूसरे व्यक्ति के लिए प्रार्थना करते हैं तो परमेश्वर बहुत ही कीमती से उसको सुनते हैं, क्योंकि आप अपने विषयों को छोड़कर आप दूसरे एक व्यक्ति के लिए आप लोग प्रार्थना कर रहे हो. ഞാൻ ഒരു വിഷയത്തിൽ ജയിക്കണമെങ്കിൽ ഞാൻ ഗ്രേസിന് വേണ്ടി പ്രാർത്ഥിച്ചാൽ മതി. मैं जब मेरे विषय में प्रार्थना करना है तो मैं दूसरे एक व्यक्ति के लिए मैं प्रार्थना करूंगा तो मैं उसमें जीत जाऊंगा. ഞാൻ ഒരു വിഷയത്തിൽ പരാജയപ്പെട്ട് കിടക്കണം, അതിൽ ജയിക്കണമെങ്കിൽ ഞാൻ ബിനോയിയെ ചേർത്ത് നിർത്തി പ്രാർത്ഥിക്കണം. मैं जब एक विषय में टूटा हुआ हूं तो मैं दूसरे व्यक्ति के लिए मैं प्रार्थना करूंगा तो उसमें मैं विजय हो जाऊंगा. യാക്കോബ് പറയുകയാണ് God values intercessions. याकूब यहाँ पे बोल रहा है कि परमेश्वर जो मध्यस्थ प्रार्थना है, आप दूसरे के लिए प्रार्थना करते हो, परमेश्वर उसको मूल्य समझता है. പ്രാക്ടിക്കൽ റെഫറൻസിന് വേണ്ടി ഒന്ന് പറഞ്ഞിട്ട് ലോർഡ് സപ്പറിലേക്ക് കയറുകയാണ്. ഇയ്യോബിന്റെ പുസ്തകം 42:10. इय्योब की किताब 42:10. അവിടെ ഇങ്ങനെയാണ് എഴുതിയിരിക്കുന്നത്, ഇയ്യോബ് തന്റെ സഹോദരങ്ങൾക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിച്ചു. यहाँ पर लिखा गया है कि यूब ने अपने भाइयों के लिए प्रार्थना किया. ഏത് സഹോദരങ്ങളാ? തന്നെ ഉപദ്രവിച്ച സഹോദരങ്ങൾക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിച്ചു. जिस भाइयों ने जिसको आयुब को तंग किया, उन लोगों के लिए उसने प्रार्थना किया. തൻ്റെ വീട്ടിൽ അവിടെ അതുവരെ കാണാത്ത തന്നെ ഉപദ്രവിച്ചു, ദേശക്കാർ ഉപദ്രവിച്ചു, നാട്ടുകാർ ഉപദ്രവിച്ചു, കുടുംബക്കാർ ഉപദ്രവിച്ചവരുടെ കൂട്ടത്തിൽ നിന്ന് ഉപദ്രവിച്ചവർക്ക് വേണ്ടി ഇയ്യോബ് പ്രാർത്ഥിച്ചപ്പോൾ ഇയ്യോബിന്റെ സ്ഥിതിക്ക് ദൈവം മാറ്റം വരുത്തിയെങ്കിൽ ഇന്ന് രാത്രിയിൽ എന്നെ കേൾക്കുന്ന ദൈവമക്കൾ പ്രാർത്ഥിക്കണം. നിങ്ങളെ ഉപദ്രവിക്കുന്നവർക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കണം. നിങ്ങളായിരിക്കുന്ന പട്ടണത്തിന് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കണം. ബോൾട്ടൺ ദേശത്തിന് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കണം. ശുശ്രൂഷയിലാക്കിയിരിക്കുന്ന ഈ ദൈവപുരുഷന്മാർക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കണം. അവരുടെ കുടുംബാംഗങ്ങൾക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കണം. സഭയുടെ വളർച്ചയ്ക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കണം. ഈ ദേശം വിടുവിക്കപ്പെടട്ടെ എന്ന് നിങ്ങൾ ആത്മാവിൽ കൽപ്പിച്ച് പ്രാർത്ഥിക്കണം. ഇതിലെ പോകുന്നവർ ഇവിടെ കയറുവാൻ തക്കത്തിൽ ദൈവത്തിന്റെ പിടിയിൽ അവർ പെടട്ടെ എന്ന് നിങ്ങൾ ആത്മാവിൽ പ്രാർത്ഥിക്കുമ്പോൾ നിന്റെ വിഷയത്തിന്റെ മേൽ എന്റെ സ്വർഗം കരം വെക്കും. जिस विषय के लिए जिस आयुब को जिस भाइयों ने धोखा दिया, उसको दुष्ट पहुंचाया, उसको तंग किया, जिस शहर वालों ने जिसके बीवी ने उसको तंग पहुंचाया, उसके लिए याकूब ने इय्योब ने जब प्रार्थना करना शुरू किया, उनके लिए मध्यस्थ प्रार्थना शुरुआत किया. उसी रीति से आपके जीवन में तंग पहुंचा होगा, दुखी आपके जीवन में आया होगा, आप इस शहर के लिए प्रार्थना करें. जिन लोगों ने आपको तंग पहुंचाया उसके लिए और इस शहर के लिए आप प्रार्थना करोगे तो इस शहर में परमेश्वर बड़ा काम करने के लिए योग्य है. സഭയുടെ വർധനവിന് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കുന്നത് എപ്പോഴും ബ്ലെസ്സിംഗ് ആണ്. कलीसिया के लिए बढ़ने के लिए परमेश्वर कलीसिया और बढ़ने के लिए जब आप प्रार्थना करते हैं वो बहुत ही मूल्य है, बहुत ही अच्छा है. താഴെ നിങ്ങളുടെ ഇപ്പം നമുക്ക് ചാട്ടൊക്കെ ഉണ്ടെന്ന് കഴിക്കാനല്ലേ, ചാട്ടൊക്കെ ഉണ്ട്. നിങ്ങളെ മേടിച്ച കടയുടെ ഓണറുടെ പേര് ഏത് മാലിക്കിൻ്റെ നമുക്ക് എന്താ ഇടണ്ടേ? സൈമൺ തങ്ങിട്ടേക്കാം. ഇപ്പം സൈമണിന് വേണ്ടി നമ്മൾ പ്രാർത്ഥിക്കുകയാണ്, കർത്താവേ
ഇപ്പം സൈമണ് അറിയുന്നു ഇവിടെ ഒരു ചെറിയ കോൺഗ്രിഗേഷൻ ഉണ്ട്, ഇവിടെ ഒരു ഹിന്ദി ഗ്രൂപ്പുണ്ട്. നമ്മൾ പ്രാർത്ഥിക്കുകയാണ്, ആ കടക്കാരന് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കുകയാണ്, കർത്താവേ അവൻ്റെ ബിസിനസ് വർദ്ധിക്കട്ടെ, അവന് നല്ല ആൾക്കാർ അവിടെ ലഭ്യമാകട്ടെ, ഒത്തിരി കസ്റ്റമേഴ്സിനെ കിട്ടട്ടെ എന്നൊക്കെ പ്രാർത്ഥിക്കുമ്പോൾ അവനിത് അറിയുകയാണ്. അവൻ പറയും, അയ്യോ എൻ്റെയാ ഇത് കട, എൻ്റെ കടയാ, നിങ്ങളിവിടെ വന്ന് പൈസ മുടക്കി വല്ല മേടിക്കുന്നു മാത്രമേ ഉള്ളൂ, കടയുടെ ഉടമസ്ഥൻ ഞാനാ, കടയിലുള്ള സാധനങ്ങളെല്ലാത്തിൻ്റെയും പ്രോഫിറ്റ് എനിക്കാ, സഭയിലുള്ള മുഴുവൻ സാധനവും എൻ്റെയാ, ഞാൻ കൊണ്ടുവന്നതല്ലാതെ ഒന്നും ഇതിനകത്തില്ല, നിങ്ങൾ എനിക്ക് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കുക. ദിസ് ഈസ് ദ സെയിം മോഡലാണ് നമ്മൾ ചർച്ചിന് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കുന്നത്. കർത്താവിൻ്റെ സഭ, ദ ഓണർഷിപ്പ്. ആരാ ഇതിനു വേണ്ടിയിട്ട് വില മുടക്കിയത്? കാൽവറിയിൽ കർത്താവാ. കർത്താവ് പറയാണ്, സഭയോട് ദൈവം ഇങ്ങനെ യേശു അവർ പ്രസംഗിച്ചു, കർത്താവ് സഭയിലേക്ക് അവരെ ചേർത്തും കൊണ്ടിരുന്നു. ദൈവമാണ് സഭയിലേക്ക് ആൾക്കാരെ കൊണ്ടുവരുന്നത്, ദൈവമാണ് സഭയുടെ ഉടമസ്ഥൻ, ദൈവമാണ് സഭയുടെ കാന്ത, ദൈവമാണ് സഭയുടെ സകലതുമെങ്കിൽ നമ്മൾ ഈ സഭ വളരാൻ പ്രാർത്ഥിക്കുമ്പോൾ ഏറ്റവും സന്തോഷിക്കുന്ന ആരാ? സ്വർഗത്തിലെ ദൈവമാണ്. ഒന്ന് കരമുയർത്തി സ്തോത്രം ചെയ്തേ. സഭയ്ക്ക് വേണ്ടി നമ്മൾ പ്രാർത്ഥിക്കണം, സഭയ്ക്ക് വേണ്ടി മുട്ടുമേലിരുന്ന് ബോൾട്ടൺ മഹനീയം ചർച്ച് ഷുഡ് ബി എസ്റ്റാബ്ലിഷ്ഡ്. ബോൾട്ടൺ സഭ ദൈവം അറിഞ്ഞ സഭയാണ്, ഇത് ദൈവത്തിൻ്റെ സഭയാണ്, ഇതിൻ്റെ ഓണർ ഞങ്ങളല്ല, ഇതിൻ്റെ ഓണർ ദൈവമാ, ഇത് വർദ്ധിക്കട്ടെ എന്ന് നമ്മൾ പ്രാർത്ഥിക്കണം. जब जिस रीति से आज हम लोग खाना खाने के लिए हम बाहर से खाना मंगाया है, तो हम ऐसा समझे कि साइमन उसका मालिक है, तो हम उनके लिए उस दुकान के लिए हम लोग प्रार्थना करना शुरू करेंगे और उसके लिए हम लोग आशीष के लिए प्रार्थना करेंगे। तो वो जब वो सुनेगा, वो जैसे खुश होगा कि ये दुकान मेरा है, सब कुछ मेरा है, ये लोग मेरे लिए प्रार्थना कर रहे हैं। उसी रीति से कलीसिया परमेश्वर का है, उसी रीति से हम कलीसिया के लिए प्रार्थना करेंगे तो सबसे ज्यादा खुश परमेश्वर होगा और उसके आशीषों से हमें भरेगा। നമുക്ക് മേശയിലേക്ക് അടുത്ത് വരാം. हम प्रभु भोज के लिए हम लोग आएंगे. പാസ്റ്ററും കൂടെ വന്നാട്ടെ. 2025 ലാസ്റ്റ് ലോർഡ് സപ്പർ ആകാം ഒരു പക്ഷെങ്കിൽ ഇത് 2025 का ये सबसे आखिरी प्रभु भोज है. ഇന്ന് ഇതുങ്ങളാ ഈ രണ്ടു പേരാ ശുശ്രൂഷിക്കുന്നത്. ഞാൻ ഇവരോട് കൂടെ ഉണ്ടായിരിക്കും. आज मैं प्रभु के दास के साथ में रहूंगा, लेकिन सेव का ये लोग करेंगे. ഫ്രം ടുഡേ ഓൺവേർഡ്സ്, आज से ബോൾട്ടൺ ചർച്ചിൽ ബിജു ചെറിയാൻ പാസ്റ്റർ വരേണ്ട കാര്യമില്ല ലോർഡ് സപ്പർ നടക്കണമെങ്കിൽ. यहाँ पर मैं आने प्रभु भोज करने के लिए मैं आने की कोई जरूरत नहीं है. ഇവർക്ക് രണ്ടുപേർക്കും അത് നടത്താനുള്ള ഒരു പെർമിഷൻ यहाँ पर ये एक सेवकाई करने के लिए जो परमिशन उनके ऊपर है, സ്വർഗത്തിലെ ദൈവം ഇവർക്ക് നൽകിയിട്ടുണ്ട്. जो परमेश्वर उनके लिए रास्ता खोला हुआ है. അതുകൊണ്ട് നമുക്ക് ഒരുമിച്ച് ഇവരെ ഓർത്ത് പ്രാർത്ഥിക്കാം. हम मिलकर इन दोनों के लिए प्रार्थना നിങ്ങൾ വന്നാട്ടെ, നമുക്ക് ഒരുമിച്ച് പ്രാർത്ഥിക്കാം. ഇദ്ദേഹം അപ്പത്തിന് വേണ്ടിയും ഇദ്ദേഹം പാനപാത്രത്തിന് വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കും. അതിനുശേഷം ഇദ്ദേഹം അപ്പം ബ്രേക്ക് ചെയ്യും, ഇദ്ദേഹം പാനപാത്രം എടുത്ത് വാഴ്ത്തും. ഞങ്ങൾ നിങ്ങൾക്ക് വേണ്ടി സെർവ് ചെയ്യും. ഒരുമിച്ച് പ്രാർത്ഥിക്കാം. സ്വർഗത്തിനും ഭൂമിക്ക് നാഥനായ കർത്താവേ, ഈ അഭിഷിക്തന്മാർക്ക് വേണ്ടി അടിയൻ പ്രാർത്ഥിക്കുന്നു. പ്രിയ അജിത് പാസ്റ്ററിനായി സ്തോത്രം. പ്രാർത്ഥിപ്പാനുള്ള ഒരു ഹൃദയം കർത്താവേ, പ്രിയ ബിനോയ്ക്കായിട്ട് പ്രാർത്ഥിക്കുന്നു. ഈ ദേശത്തിന് വേണ്ടി കരയുവാനും പ്രാർത്ഥിപ്പാനും ഈ സഭയ്ക്ക് വേണ്ടി വർദ്ധിക്കണമേ എന്നുള്ള ആഗ്രഹത്തോട് പ്രാർത്ഥിപ്പാനും ഉത്സാഹവുമുള്ളൊരു ഹൃദയം കൊടുത്തിരിക്കുന്നതിനായി സ്തോത്രം. ഈ ദൈവദാസന്മാരെ അങ്ങയുടെ ഒരു എളിയദാസൻ എന്നുള്ള നിലയിൽ നിന്നും കൊണ്ട് പിതാവിൻ്റെയും പുത്രൻ്റെയും പരിശുദ്ധാത്മാവിൻ്റെ നാമത്തിൽ അനുഗ്രഹിക്കുന്നു കർത്താവേ. ഇവർക്ക് ഇന്ന് മുതൽ ഈ സഭയിൽ ലോർഡ് സപ്പർ ചെയ്യുവാൻ ഇരുവർക്കും സ്വർഗത്തിലെ ദൈവം അധികാരം നൽകുന്നതിനായി ഞങ്ങൾ അങ്ങയ്ക്ക് നന്ദി പറയുന്നു. ഇത് യഹോവയാൽ സംഭവിച്ചു, ഞങ്ങളുടെ ദൃഷ്ടിയിൽ ആശ്ചര്യമെന്ന് പറയത്തക്ക നിലകളിൽ ഈ രണ്ട് ദൈവദാസന്മാരെയും ദൈവം അങ്ങയുടെ ശ്രേഷ്ഠ ഭൃത്യന്മാരെന്നുള്ള നിലയിൽ ഉയർത്തുവാൻ സ്വർഗം സഹായിക്കണം. ദൈവകൃപ കൂടെ ഇരിക്കണം. ദൈവകൃപ ഇവരുടെ മേൽ ഇരിക്കണം. യേശു ക്രിസ്തുവിൻ ധന്യമുള്ള നാമത്തിൽ തന്നെ ആമേൻ. ഇന്നിവർ ചെയ്യട്ടെ. ഞാൻ ഇവിടെ ഉണ്ടാകുമെന്ന് മാത്രം ദയവായി നിങ്ങൾ രണ്ടുപേരും കൂടി ഇന്ന് ലോർഡ് സപ്പർ ചെയ്താട്ടെ. ഇനി മുതൽ ഓൾട്ടർനേറ്റീവ് ഒരാൾ ചെയ്യുക, അടുത്ത ആഴ്ച ഇദ്ദേഹം ചെയ്യുക, അങ്ങനെ ചെയ്യുന്ന നിലയിൽ നിങ്ങൾ ഇത് അറേഞ്ച് ചെയ്താട്ടെ. നിങ്ങൾ ദയവായി ഒന്നും കർത്താവിൻ്റെ മേശയാണ്, ഒന്നും ഓർത്ത് നിങ്ങൾ വേറെ ഭാരമോ ഭയമോ ഒന്നും വേണ്ട. ആരും നിങ്ങളെ ക്രിറ്റിസൈസ് ചെയ്യുവാനുള്ളവരല്ല. നിങ്ങളെ ദൈവം വരമേൽപ്പിച്ചിരിക്കുന്ന ശുശ്രൂഷ നിങ്ങൾ ഉത്തരവാദിത്തോടെ ചെയ്യുക. കർത്താവ് സഹായിക്കട്ടെ. आइए हम लोग आंखों को बंद करेंगे, हम लोग प्रार्थना करेंगे.
मेज़ के सामने जब हम लोग बैठे हैं, हम लोग इसकी तरफ देखेंगे, अपने हृदय में हम लोग बोलेंगे, परमेश्वर तूने मेरे लिए क्रूस पर जो किया है उसको मैं याद करने जा रहा हूँ। वचन में लिखा है कि मेरे स्मरण में के लिए किया करो। हमें उसके बारे में स्मरण करना, उसने हमारे लिए क्रूस पर जो किया है उसको हमको स्मरण करना है। और दूसरा चीज़ हमको स्मरण करना है कि वो जल्द से जल्द हमें लेने के लिए वापस आने वाला है। अपने हृदय को हम लोग तैयार करेंगे। हम लोग इस रोटी के लिए प्रार्थना करेंगे। प्रभु यीशु मसीह के शरीर को दर्शाता है। उसका शरीर तोड़ा गया क्रूस पर, उसका शरीर तोड़ा गया, हमारे लिए उसने सरल बनाया है। एक ब्रेड के द्वारा हम लोग इसको करते हैं, मगर उसका शरीर तोड़ा गया। हम लोग इस रोटी के लिए हम लोग धन्यवाद देंगे। हमारे स्वर्गीय परमेश्वर प्रभु जी, इस रोटी के लिए हम आपका धन्यवाद देते हैं। प्रभु जी, आपने हमारे लिए क्रूस पर जो पीड़ा सहा उसके लिए हम धन्यवाद देते हैं। प्रभु जी, आप इस रोटी को आशीषित करके देंगे, इसलिए हम आपका धन्यवाद देते हैं। प्रभु जी, इसमें जब हम लोग भाग लेते हैं प्रभु जी, वो हमारे आशीष का कारण होने पाए। प्रभु जी, हम सबको आपके हाथों में सौंपते हुए प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम से मांगते हैं, आमीन। उसने रोटी ली और तोड़ा और ये कहा कि ये मेरी देह है जो तुम्हारे लिए तोड़ा जाता है, ये मेरे स्मरण के लिए किया करो। उसी रीति से बियारी, उसी रीति से जैसे अब ये बोझ लिया, उसी रीति से परमेश्वर के लहू को प्रति दिखाने का एक चीज है परमेश्वर का। इस हम दाखरस को हम देख सकते हैं। इसका मूल्य उद्देश्य ये है, इसमें कोई बदलावट नहीं होता है, इसमें कोई चेंज नहीं है, लेकिन इसका उद्देश्य हमारा यीशु मसीह ने, हमने अपने लहू को हमारे लिए दिया, अपना आखिरी लहू तक आप हमारे लिए बहाया और हमारे शांति के लिए, हमारे छुटकारा के लिए परमेश्वर ने हमें दिया। उसके लिए हम लोग अपने आँखों को, हम अपने आप को समर्पण करें। उसी तरह हम जैसे इस इसको रोटी को लेते हैं, इस दाखरस को भी हम लेकर प्रार्थना में हम लोग चलेंगे। ये दाखरस हम जब पीते हैं, ये हमारे जीवन में हमारे आशीष का कारण होने पाए, हमारे लिए शाप का नहीं बल्कि एक आशीष का और अनुग्रह का और छुटकारे का कारण हमारे जीवन में बदलने पाए। ये लहू यीशु मसीह ने 2000 साल पहले हमारे लिए भी बहाया, मारा और कोड़े खाए, वो हमारे लिए छुटकारा का कारण हुआ। उसके लिए हम धन्यवाद दे, हम समर्पण करें, ये आशीष के लिए और अनुग्रह के लिए होने पाए। यीशु मसीह के नाम से मांगते हुए आमीन। आइए अपने स्थानों में सब लोग खड़े हो जाएं। दुख क्यों सहने, मुझ पापी में क्या देखा था। यीशु ने कैलवरी दुख क्यों सह लिया, मुझ पापी में क्या देखा था। कोई खूबी ना थी, कोई खूबी ना थी, मुझमें कोई भी खूबी ना थी। कोई खूबी ना थी, कोई खूबी ना थी, मुझमें कोई भी खूबी ना थी। यीशु ने कैलवरी दुख क्यों सह लिया। यीशु ने कोई खूबी ना थी, कोई खूबी ना थी, मुझमें कोई भी खूबी ना थी। कोई खूबी ना थी, कोई खूबी ना थी, मुझमें कोई भी खूबी ना थी। जब अपने गुनाहों में मैं खोया हुआ था, तब यीशु आया, नजात वो बना। जब अपने गुनाहों में
मैं खोया हुआ था, तब यीशु आया, नजात वो बना। यीशु ने कैलवरी दुख क्यों सह लिया, मुझ पापी में क्या देखा था। यीशु ने कैलवरी दुख क्यों सह लिया, मुझ पापी में क्या देखा था। कोई खूबी ना थी, कोई खूबी ना थी, मुझमें कोई भी खूबी ना थी। कोई खूबी ना थी, कोई खूबी ना थी, मुझमें कोई भी खूबी ना थी। आइए हम लोग प्रार्थना करेंगे। हमारे स्वर्गीय परमेश्वर प्रभु जी, आपने इस प्रभु भोज में हमको शामिल होने के लिए आपने हमारी सहायता की, इसलिए मैं आपका धन्यवाद देता हूँ प्रभु जी। आपने इस काबिल बनाया प्रभु जी कि इसमें हम लोग शामिल हो सके प्रभु जी, और ये हमारे आशीष का कारण ठहरा, इसलिए मैं आपका धन्यवाद देता हूँ प्रभु जी। एक अच्छा वचन आज आपने हमें सुनने के लिए मौका दिया, इसलिए मैं आपका धन्यवाद देता हूँ प्रभु जी। आपने प्रार्थना के विषय में प्रभु जी किस प्रकार से हमें हमारे जो विरोधियों को क्षमा करना है प्रभु जी, और हमें प्रार्थना करना है प्रभु जी हमारे खुद के ब्रेक थ्रू के लिए अपने दास के द्वारा आपने आज हमें सिखाया प्रभु जी, बल प्रदान किया, इसलिए मैं आपका धन्यवाद देता प्रभु जी। आने वाले दिनों में इस वचन में बढ़ने के लिए आप हमारी सहायता कीजिए। हम सबको आपके हाथों में सौंपती प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम से मांगते हैं, आमीन। आइए हम लोग सब अपनी जगह में बैठ जाएंगे। मैं एक बार फिर से परमेश्वर के दास का धन्यवाद देता हूँ। ये हमारे लिए काफ़ी एक आशीष का समय था परमेश्वर के वचन से सुनने का, और आने वाले दिनों में हम लोग इसको अपनी लाइफ में इम्प्लीमेंट करेंगे और इससे आशीषित होंगे, इसलिए मैं परमेश्वर का धन्यवाद देता हूँ। इस साल पास्टर अंकल और आंटी का वेडिंग 25th वेडिंग एनिवर्सरी था, और आपने जैसे सुना पिछले 20 साल से वो मिनिस्ट्री में है, तो उनका शादी का पूरा भाग 20 साल 25 में से 25 में से 20 ईयर्स वो साथ में मिनिस्ट्री किए हैं। और ये हमारे लिए बहुत ही एक आशीष का बात है कि परमेश्वर के दास हमारे बीच में आए, और हमारे ये एक बहुत बड़ा ब्लेसिंग था। एक छोटा सा तोहफा हमारे तरफ से पास्टर अंकल और आंटी के लिए हम लोग ने रेडी किया है। कैन यू प्लीज़ कम फॉरवर्ड। और मैं रिक्वेस्ट करूँगा ब्रदर शफीक और सिस्टर रूबी से वो आगे आएंगे और इनको ये तोहफा देंगे। You want to share a few words? We have never heard from you. Pastor Nilam, you want to share something? ഒത്തിരി ഇത് അൺഎക്സ്പെക്റ്റഡ് ആണ്, ഒത്തിരി സന്തോഷം. ഒന്ന് ട്രാൻസ്ലേറ്റ് ചെയ്യാമോ? ഞാൻ ഒരിക്കലും ഒരു പാസ്റ്ററാകാൻ നടന്ന ആളല്ല. मैं कभी भी एक पास्टर बनना नहीं चाहता था। ഒരിക്കലും എനിക്ക് അതിനുള്ള ഓപ്പർച്യൂണിറ്റീസ് വന്നിട്ട് ഞാൻ അത് വേണ്ടെന്ന് പറയുന്ന ഒരാളായിരുന്നു. और ऐसा मौका मिलने के बाद भी मैंने ना किया है। പക്ഷെങ്കിൽ സുജയുടെ ലൈഫ് അങ്ങനെയല്ല. पर तो आंटी का जीवन ऐसा नहीं था। സുജയുടെ പാസ്റ്റർ ഒരു പ്രോഫറ്റിക് റലത്തിൽ ഒത്തിരി ഹയർ റലം ഉപയോഗിക്കുന്ന ഒരു പാസ്റ്ററായിരുന്നു. उनका पास्टर जो प्रोफेटिक रेल में काम करने वाला व्यक्ति था। സുജയോട് പറഞ്ഞിരുന്നു, നിന്നെ കെട്ടുന്നത് കുരങ്ങനാണേലും അവൻ പാസ്റ്ററാവുന്നു. और उन्होंने बोला था तुमसे जो भी कोई शादी करेगा वो पास्टर बनेगा। അങ്ങനെ പാസ്റ്ററായ ഒരാളാണ് ഞാൻ. और वैसे मैं एक पादरी बना। അപ്പം ഞാൻ പാസ്റ്ററായതിൻ്റെ പിൻപിൽ മുഴുവന് ക്രെഡിറ്റ് എന്ന് പറയുന്നത് ശരിയാണെന്ന് എനിക്ക് അറിയത്തില്ല. സുജയുടെ മേലുള്ള ഒരു അഭിഷേകമാണ്, സുജയോടുള്ള ദൈവത്തിൻ്റെ നീതിയാണ്. സുജയുടെ ഫാദറൊക്കെ ദൈവസഭയ്ക്ക് വേണ്ടി ഒത്തിരി നിന്ന ഒരാളാണ്. ഉള്ള സ്വത്തുക്കൾ മുഴുവന്, ഞാൻ മാഞ്ചസ്റ്ററിൽ പല പ്രാവശ്യം പറഞ്ഞിട്ടുണ്ട്, റിച്ച് ഫാമിലിയിലുള്ളതാണ്. പക്ഷേ ഫുള്ള്
വീടും പറമ്പും മുഴുവന് അവർ ഫെയ്ത്ത് ഹോമിന് എഴുതി കൊടുത്തിട്ട് ഞാൻ കല്യാണം കഴിക്കുമ്പോൾ റെൻ്റൽ ഹൗസിലാണ് ഇവർ താമസിക്കുന്നത്. അങ്ങനെ നീതിയോടെ ദൈവത്തിന് വേണ്ടി നിന്ന ഒരു ആളുടെ മോളായതുകൊണ്ട് ഇവളോടുള്ള ദൈവത്തിൻ്റെ നീതിയാണ് നിന്നെ കെട്ടുന്ന ആളൊരു പാസ്റ്ററാവുന്നത്. ഞാനാണ് ഭൂലോക ഉഴപ്പനുമായിരുന്നു. और आंटी के ऊपर का जो अभिषेक और उनके परिवार वालों ने अपना जितना संपत्ति था वो सब देकर परमेश्वर के राज्य में लगा दिया. जब मैं इनसे शादी किया तो उनके पास कुछ भी नहीं था और वो सब एक आशीष, उसके परिवार के वो आशीष के कारण आज मैं एक पास्टर बना. എൻ്റെ ലൈഫിൻ്റെ എല്ലാം സുജ തന്നെയാണ്. എന്താ പറയുന്നത് വെച്ചാൽ 25 വർഷമായി. ഇന്നും സുജയുടെ ബാങ്കിൻ്റെ ഡെബിറ്റ് കാർഡിൻ്റെ പിൻ നമ്പർ പോലും എനിക്ക് തോന്നുന്നില്ല അവൾക്കറിയാമെന്ന്. ഓൺലൈൻ ബാങ്കിങ് ഇന്ന് വരെ എന്താണെന്ന് പോലും അറിയത്തില്ല. ഇന്ന് വരെ ഞാൻ ഈ ദൈവസാന്നിധ്യത്തിൽ എന്താ പറയുന്നത്, ഒറ്റ പ്രാവശ്യം പോലും സുജ ഓൺലൈൻ ബാങ്കിങ്ങിന് ഒന്ന് എന്താ എൻ്റെ ഫോണിലൊന്ന് അപ്ലോഡ് ചെയ്ത് തരാമോ എന്ന് പോലും ചോദിച്ചിട്ടില്ല. മുഴുവൻ, അതായത് എൻ്റെ ജീവിതത്തിൻ്റെ ഫുൾ എനിക്ക് പറയാൻ കഴിയും സുജയുടെ പ്രാർത്ഥനയും സുജയുടെ സ്നേഹവും ആണ് എൻ്റെ മിനിസ്ട്രിയുടെ ഏറ്റവും വലിയതെന്ന് എനിക്ക് പറയാൻ കഴിയും. ഐ ലവ് യു സുജ. ഞാനും മലയാളത്തിൽ തന്നെ പറയാം. താങ്ക് യു സോ മച്ച്. ഇറ്റ്സ് എ പ്ലഷർ ടു ബി ഹിയർ. ഓക്കെ, നിങ്ങൾ കാണിക്കുന്ന എല്ലാ സ്നേഹങ്ങൾക്കും എല്ലാ ഔദാര്യത്തിനും നന്ദിയുണ്ട്. ഒരിക്കലും പ്രതീക്ഷിച്ചല്ല, എന്നാലും ഒത്തിരി സന്തോഷം. ഒരു ചെറിയ കോൺഗ്രിഗേഷൻ ആണെങ്കിലും അതിനകത്ത് സ്നേഹം നിലനിൽക്കുന്നതിലാണല്ലോ കർത്താവ് പ്രകാശിക്കുന്നത്. അത് ദൈവം തന്നുവല്ലോ. और आप लोग ने जो भी प्रेम दिखाया उसलिए हम लोग आपका धन्यवाद देते हैं. ये कभी एक्सपेक्टेड नहीं था और छोटा झुंड होने के बावजूद आप लोगों ने जो प्रेम है वो परमेश्वर का दिया हुआ है, इसलिए मैं परमेश्वर का धन्यवाद देती हूँ. അതുകൊണ്ട് ഒത്തിരി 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 സന്തോഷം. വിജയൻ ഒത്തിരി വാക്കുകളൊക്കെ പറഞ്ഞു. എന്തായാലും ഒരു വാക്ക് ഞാൻ പറയട്ടെ, നമ്മുടെ മുമ്പിൽ നിൽക്കുന്ന ധൈര്യത്തോടു കൂടി നമുക്കൊരാൾ നിൽപ്പുണ്ടെങ്കിലാണ് അതിൻ്റെ ധൈര്യം. നമുക്ക് കൂടെ ചേർന്ന് നടക്കാനേ പറ്റത്തുള്ളൂ. പക്ഷെ മുമ്പിൽ ഒരാൾ ഓടാനുണ്ടെങ്കിൽ നമ്മൾ അതിൻ്റെ കൂടെ നിന്ന് കഴിഞ്ഞാൽ അനേകർ. ഈ ചർച്ചിനുള്ളൊരു ദൂതതാണ് ഈ അജീബ് പാസ്റ്ററും ബിനോയും നിൽക്കുമ്പോൾ അവരുടെ കൂടെ ചേർന്ന് നിൽക്കാനായിട്ട് നിങ്ങളുണ്ടെങ്കിൽ അതാ അവരുടെ ബലം. और आंटी ये कह रही कि पास्टर अंकल ने आंटी के बारे में कई सारा चीज़ कहा, मगर सामने अगर एक व्यक्ति जब धैर्य से खड़ा रहता है उसके साथ खड़े होने में ही हमारी अच्छाई है. वो पास्टर आंटी उनका एग्जाम्पल लेके कह रही है, कलीसिया के सामने जो खड़े रहते हैं अगर आप उनके साथ अगर धैर्य से खड़े रहेंगे तब परमेश्वर उसके द्वारा काम करेगा. God bless you all. Thank you. आप सबको आशीष दें. अंकल आंटी हमारे लिए बहुत बड़ा एक एग्जाम्पल है हमारे मैरिड लाइफ के लिए भी. परमेश्वर आप लोगों को और भी आशीष दे और आने वाले दिनों में अंकल का 20th मिनिस्ट्री का भी हम लोग सेलिब्रेट करेंगे. नेक्स्ट ईयर यू आर कंप्लीटिंग, राइट? नेक्स्ट ईयर, अगले साल 20 साल उनका पूरा हो जाएगा. उसमें भी हम लोग बुला के हम लोग सेलिब्रेट करेंगे, है ना. इस समय हम लोग एक गीत को सुनेंगे और हम लोग ऑफरिंग लेंगे. ब्रदर शफीक इस समय आगे आकर एक गीत को गाएंगे और हम लोग चढ़ावा लेंगे. दुआ पर मेरी कान तर है खुदा, दुआ पर मेरी कान तर है खुदा. परेशान आज हूँ बंदा तेरा, परेशान आज हूँ बंदा तेरा. दुआ
परेशान आज हूँ बंदा तेरा, परेशान आज हूँ बंदा तेरा। हिफाजत तू कर मेरी इस जान की, हिफाजत तू कर मेरी इस जान की। तुझी पर है बस मेरा ईमान भी, तुझी पर है बस मेरा ईमान भी। दुआ पर मेरी कान दर है खुदा, दुआ पर मेरी कान दर है खुदा। परेशान आज हूँ बंदा तेरा, परेशान आज हूँ बंदा तेरा। तुझी पर तफक्कर है मेरा सदा, तुझी पर तफक्कर है मेरा सदा। खुदाया तू बंदे को अपने झुका, खुदाया तू बंदे को अपने झुका। दुआ पर मेरी कान दर है खुदा, दुआ पर मेरी कान दर है खुदा। परेशान आज हूँ बंदा तेरा, परेशान आज हूँ बंदा तेरा। एक अच्छा गीत सुनने को मिला, परमेश्वर का मैं धन्यवाद देता हूँ। आइए हम लोग ऑफरिंग के लिए प्रार्थना करेंगे। हम लोग आंखों को बंद करेंगे। परमेश्वर पिता, आपने ब्रदर शफीक को अच्छे से गीत गाने के लिए आपने सहायता की, इसलिए हम आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। इस ऑफरिंग में आपने हमें हाथ बढ़ाने का मौका दिया, इसलिए हम आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। ये आपको ग्रहण योग्य होने पाए प्रभु जी। इसमें जब हम हाथ बढ़ाते हैं प्रभु जी, हमारे फाइनेंशियल लाइफ में प्रभु जी एक आशीष का कारण होने पाए प्रभु जी। ये आपके राज्य के इस्तेमाल में आने पाए प्रभु जी। हम सबको आपके हाथों में सौंपते हुए प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम से मांगते हैं, आमीन। एक बार मैं परमेश्वर का दास का धन्यवाद देता हूँ हमारे बीच में आए। इस आने वाले हफ्ते में हमारा फास्टिंग प्रेयर है फ्राइडे और सैटरडे को। आप लोग जितने लोग उसमें फ्री है, आप लोग आके उसमें शामिल होइएगा। और उसके बाद 20 तारीख को हमारा स्पेशल प्रोग्राम है। 27 को हमारा सर्विस नहीं रहेगा। ये इस साल का जो हमारा प्लान है वो ये है, आप लोग जो फ्री है उसमें आके हम लोग प्रार्थना में, परमेश्वर के दास ने जैसे प्रार्थना के बारे में सिखाया, हम लोग फ्राइडे और सैटरडे को प्रार्थना में समय व्यतीत करेंगे। और आंखों को बंद करेंगे, हम लोग लास्ट प्रेयर हम लोग करेंगे। उसके बाद फिर हम लोग जो परमेश्वर ने हमें स्नैक्स प्रोवाइड किए उसमें हम लोग भाग होंगे। हाँ, हमारे स्वर्गीय परमेश्वर प्रभु जी, आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। आपने हम सबको प्रभु जी यहाँ पर आकर प्रभु जी इस आराधना करने का आपने मौका दिया, इसलिए हम आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। आपने हमें गीतों को गाने का प्रभु जी और वचन से सुनने का प्रभु जी और इसमें प्रभु भोज में शामिल होने का मौका दिया, इसलिए हम आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। आज आपके दास और दासी को आपने यहाँ पे लेकर आए प्रभु जी, उनके जीवन का टेस्टमनी से सुनने में और वचन से सुनने में आपने हमारी सहायता की, इसलिए हम आपको धन्यवाद देते हैं प्रभु जी। हमारे कलीसिया के लिए जो जो ज़रूरत था प्रभु जी, आपने आज हमें उन बातों को दिया है, इसलिए हम आपका धन्यवाद देते हैं प्रभु जी। हम सबको आपके हाथों में सौंपते, आने वाले दिनों में इस वचन पर बल प्राप्त कर पर प्रभु जी, इस वचन के ऊपर अपने जीवन में काम करने के लिए आप हमारी सहायता कीजिए प्रभु जी।
अब हम जो प्रभु जी हमारे घरों की तरफ जा रहे हैं प्रभु जी, आपका सुरक्षा हमारे साथ बनी रहे प्रभु जी, सुरक्षित हमारे घरों तक पहुँच कर प्रभु जी आने वाले दिनों में वापस फिर से प्रभु जी इसी उत्साह के साथ प्रभु जी, इसी प्रेम के साथ यहाँ पर आकर प्रभु जी आपकी स्तुति आराधना करने के लिए आप हमारी सहायता कीजिए प्रभु जी। हम सबको आपके हाथों में सौंपते हैं। आने वाले दिनों में जो हमारा स्पेशल मीटिंग्स है प्रभु जी, फास्टिंग प्रेयर है, हमारा ईयर एंड प्रोग्राम है, वो सब में प्रभु जी भाग लेने के लिए आप हमारी सहायता कीजिए। हम सबको आपके हाथों में सौंपते हुए प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम से मांगते हैं। अब पिता परमेश्वर का प्रेम, प्रभु यीशु मसीह का अनुग्रह और पवित्र आत्मा की सहभागिता हम सब के साथ प्रभु यीशु मसीह के दोबारा आगमन तक हमेशा तक होती रहे। हमें सबको जय मसीह की।